Ogundu Abdullah Muaz Mikadiga Tibe Funami Padal Kholi Diviraji Islamic University ke deha service Panaharu ke 10 ke rasmiyat Tibe Funa hame bahutu genestir mataka Adi Diviraji Islamic University Media Haru Gendia Gendeve ke program takun 10 ba darwarunna 10 ke sanadu hawal kurmataka baba rasmiyat tin damfali ka bahala gen kuriya gendevi megoto kuriya gendava emme fahu damfali midamfali shafir kodevani Raisul Jumhuriya Dr. Muhammad Muiz adamire ke rasmiyatu ka Islam University एक वनता हासिल करा बाबा फरातका देवा खास एवोर्ड हमाल को देवानी रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज अद इस्लामी यूनिवर्सिटी मीडिया हर हिंगे भी एक ही प्रोग्राम तक गया कन खानुमस्ते का डिएंगा दरिबर मनी 10 वेनी सनदो हासिल करा पाफा मेगतुन तीन दम फड़िया बहाना के इधर वरुना सनुता हवाल कुरुम मे कोरिया केंते भी मेगतुन को इंस्टेंट नेगोता मेगो कोरिया गेंदावा एमएफ फाहु दम फड़ी कम फाहा कोला अद इस्लामी यूनिवर्सिटी की आदि हासफाना वन आहत नोफेद इंडिया यूनिवर्सिटी मिराजी का इस्लामी रिसालाता इस्लामी तालीम अफुलाकुम के मकसद का उफद्दा फावा यूनिवर्सिटी में यूनिवर्सिटी की राज्य का तिबकन इस्लामी तालीम अगर मुके फुर्सत राज्य के नोत दिवहिना उन अफाही को दोनों के मकसद का कायम कर इंडिया इस्लामी यूनिवर्सिटी में यूनिवर्सिटी का सर्टिफिकेट लेवल ऑफ फिशिंग पीएचडी या हमिया एक प्रोग्राम तहिं के मुखासबत का इस्लामी तालीम उगर नादिन का मुहिम दौरे इस्लामी यूनिवर्सिटी अदा पुरम कम फाहा कोल्ला अदे मेरे rasmiyatu ka tere faha kolbe baykan katibe funa hissa kollana megatun kulliya of Quran and Sunnah Master of Arts in Quranic Science adi Bachelor of Quranic Studies in dasmani fawa daribarun na mire sanad hamal Quran egotun egtren satar daribaraka sanad hamal Quran kuriya genduma bani hamajifa megatun kulliya of Arabic language and Bachelor of Arts in Arabic language ko hon dasmani fawa daribarun gatren first daribaraka sanad hamal Quran mire rasmiyatu ka कुरियदान हम हमें कुलिया ऑफ इकोनॉमिक एंड मैनेजमेंट स्टडीज इन मास्टर ऑफ बिजनेस मैनेजमेंट आदि बैचलर ऑफ लोकल गवर्नेंस एंड इमामशिप को हम 10 फावा हातरो 10 सनद हवाल करूं रस्मियत का खुदे गेंदा उतवनी हम जीफा मिगतन कुलिया ऑफ एजुकेशन इन मास्टर ऑफ टीचिंग एंड लर्निंग इस्लामिक एजुकेशन आदि पोस्ट ग्रेजुएट में डिप्लोमा इन टीचिंग को हम 10 दर्जा हासिल को फावा दरवना सनद हवाल करूं मिगतन फंडर दरवरका 10 के सनद हमाल कुरमा बनी हम जीफा Megitun Kuliya of Education in Bachelor of Teaching Kuruan adi Bachelor of Teaching Arabic Language ko hun 10 fawa saalistin 10 na sanadu hamal kunu bismile ke mirasmiyatu ka kuliya genda ko tabani hamajifa हमें में मेरे के मिरस्मियात तो बड़ा खास है कि दासर बेबसेबे एक तो मेरे के मिरस्मियात तो का ऑनररी डॉक्टरेट के शरफ बेफलकंग रोमा बनी हम जीफा आदे हम कमो मेरे के मिरस्मियात तो के में खास कम का वेगेंदानी कुछ ने को ऑनररी डॉक्टरेट के शरफ बेफलकंग एरोमो आदे मेरे के मिरस्मियात तो के थेरिंग कुछ ने को फर्स्ट बेफलका नता इनामा अवार्ड हासिल को फाबा फर्स्ट अपरातकंग अवार्ड हवाल को कुरियदान अवार्ड हमाल को देवानी रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज अद इस्लामी यूनिवर्सिटी हुफदिकंग आई क्वेश्चन में गोता इतिहास पनर बना हरु तेरेगा मेगतुन हकुलियत दिरासातुल इस्लामिया इस्लामी यूनिवर्सिटी बदल वेकिन दियोम के सब इस्लामी तालीम मुगनमा बेन फातिबी दिबहिन ए फुर्सतो वर बोडा पहि वेकिन दियकम फाहा कोलेवे हसवते गामिल लवजन कातिब तालीम हासिल कुम के मागो इस्लामी तालीम हासिल कुम के मागो फाहि वेकिन दियई इस्लामी यूनिवर्सिटी उफदिकन दियोम आए के मियाँ की दिवहराज इस्लामी यूनिवर्सिटी की उनके ना दिनुमा आदि दिरासा कुरमा उफेदुन तक खास मसकत के कुरा तालीमी इदारा एक विस मी इदारा वेगेंदिया आदमी बदल के मैं का मकसद की मती फंती के विष्णु तक फुर्सत आता मस्को दिनुमा आदि इस्लाम दिन शामिल वेगें वागोते गातफात आदि नजरिया तो कहते हैं इस्लाम दिन रंगड़ा फहम एक हमारे दिन तालीमा इरशाद की आदि उफेदुन तेरा दिबिना कुरबी मुस्लिम दानिन तक तरबियत कुरमा की बस इस्लामी यूनिवर्सिटी के मैं का आमाज़ को तो कामी मनी बिफा आदि इस्लामी यूनिवर्सिटी बिना विकेंबा हरकत की फुड़ा आदि तसव्वुर आदि इल्मी आवता हासिल कुम के हवारगद आज़मे के मच्चा बिना इफावा मुअस्ससाए हम मियाँ की का यूनिवर्सिटी फाहा को देमियो को तो में फस कुलिया हदे हतर सेंटर गायम विकें आखिर बेदे मुंदाका एक तरेगा में हिमनी रिसर्च
पब्लिकेशन सेंटर पोस्ट ग्रेजुएट सेंटर अदे मितन तनुकिन अदे देके तालीमी प्रोग्राम तक डिप्लोमा आदि डिग्री या मास्टर्स फेमवर गुरवान के इल्मा आदि अरबी बहा इस्लामी तरबियता एजुकेशन आदि शरिया या कानून के बाद मुके दायरा तक तालीम गन्ना दे मुंदा का हम फाह को लेवे अदे यूनिवर्सिटी में हम फाह को लेवे ने कम की तालीम के फुर्सत फुला को मुंदा का मगतो यूनिवर्सिटी की पीएचडी कोर्स तारफ को पीएचडी या हमें बस की मादम गन्ना यूनिवर्सिटी हम फाह को लेवे अदे इस्लामी यूनिवर्सिटी मसेकुर मुंदानी कौमी फेमवर आदि बैन लगो हमी फेमवर का बस यूनिवर्सिटी के तसव्वुर दुहा का फुला को मी दायरान खनता कोस्ट कुन बिहार गिना दायवरना फुर्सती इस्लामी तालीम फुला को मक्का हम फाह को लेवे अदे मिले के मी रस्मियात कोस्ट ने वदा मी खास के मिदानी एम मती दरजा होता फकोस्ट कुन में मती दरजा होता फना तक एकम के अगवसन कुन आदे खासा इनाम मिले के रस्मियात का देवाती इनाम देवानी रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ अदे रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ मियारमनी इस्लामी यूनिवर्सिटी बडाय के कुड वक्त खोले का तरेगा हमने फार्मी मालमा बडागा तो मी रस्मियात आफिशिगिंदान अदे कुस्तन में पतंग इस्लामी यूनिवर्सिटी हिंगे भी एक के प्रोग्राम तो मी फहरो गायकन का नमस्ते का अड्डी हैं हादरे वरो 10 वेनी दाकम अदे तीन दम फले का बहालाइन कुडे गेंदियरो कमी कुरी के दम फड़ी के बसवानी वरगिन दारी वरो 10 वेनी सनदो हवालो को दे बाफा अदे इस्लामी यूनिवर्सिटी फोर को दे मुंगना तालीम फुला को मटका वाला बुढ़ा हमें देवा खास वतेगा इस्लामी हमती तालीम फोर को दूंगा राज्य का इस्लामी मनहज जनवता इस्लामी तालीम फुला को मुके में खास आसास तक मना के मती तालीम फोर को दे मुंगना हमें कने मरकज के इस्लामी यूनिवर्सिटी एक मो राज्य का मी दायरा फुला को मटका ने मसके के कुरा मुंगा तो तरेगा इस्लामी यूनिवर्सिटी के गोफिता गायम को अतो तरेगा तबी फकुदिन बस हमारे नैस तालीम सरहद तक उगन के फुर्सत इस्लामी यूनिवर्सिटी फाही को दे अन्ना हम फाह को देवे अदे इस्लामी यूनिवर्सिटी कुरमगना मसकेत नोता इस्लामी यूनिवर्सिटी के मसकेत फुला को में तो मिके तो स्कूल कुरिंग इस्लामी यूनिवर्सिटी में हरवानी हुलमा देगा बस खास बिना नोता सनाबिल के मसके फशा फमी बस इस्लामी यूनिवर्सिटी के मसकेत फुला को के मकसद वे कुल के खास मशरूع तो का फिनिगंती मशरूع अदे इस्लामी यूनिवर्सिटी 10वें दारेवरुन की इस्लामी रिसालाता अदरिबती अखलाक उंगनी फातिबी दारेवरुन बेगन दाखन ए मफाह को लेवे एकांत अदे इस्लामी तालीम के गिवकनु के तेरेगा एक दिन उंगने हुरिया दायरा द खुमसमता हुरिया प्रोग्राम के तेरेगा इस्लामी दीन के एक अमन का जितना को हुरिया के प्रोग्राम तनवता या को हुरिया मन हर तंग हिमेनी के दादियों हम फाह को लेवे खास होते अरबी तालीम उंगन के बेसारा मुहिम दौरे इस्लामी यूनिवर्सिटी हम कुरिया दाखन ए हम फाह को लेवे हमें अदे कुछ दिन में बता मिलेगा मेरा रस्मिया तो शरफ को देवानी रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ मिलेगा मेरा रस्मिया तो उनका कोड़ा बागो तो खोले गया तरेगा फिशिगिंदाने मिलेगा मेरा रस्मिया तो कभी समा एमफाह को लेवाने कम के ऑनररी डॉक्टरेट का आप बेफरकन एरविगिंदा दियो अदे इस्लामी यूनिवर्सिटी के सर्टिफिकेट लेवल दो फिशिंग पीएचडी या हम या किया वादे मुंगन्नेरु का एक प्रोग्राम तहुगा मी बको तो इस पर की ना दे के दारे बंदनी प्रोग्राम का बैबरी बे तालीम उनके मो मती तालीम सरखान देवा हम हेतु के तेरेंग ए फुर्सत तभी हवस की ना बेकन इस्लामी यूनिवर्सिटी के फरातुम फोर को दिन के आमाज के तेरेंग एक इस्लामी यूनिवर्सिटी के प्रोग्राम था एक फुला कुर्म के और बुरा मसके तक कुरे मुंदा को आफा को लेवे कुछ दिन में कथा इस्लामी यूनिवर्सिटी दिहास फनरवना हर उफेदिकिंगा एम मुहिम सब की बस आदि बेहिन हें कौम तक दातुर नुको आमिल लबाजनु गाती बेकिंग इस्लामी तालीम उनके फुर्सत दी बेहिन फाही बेकिंग फाही को दिनो ए मकसद का इस्लामी यूनिवर्सिटी उफेदिकिंगा ए लोगे कुलियत दरासात इस्लामिया यूनिवर्सिटी का बदल बेके दियो माए की ए तसव्वुर के तेने मियदा हमें मियाई आदमी हाथ न गायरुगा मी इस्लामी यूनिवर्सिटी हिंगे के
प्रोग्राम तक दसवें नोवमण दसवें के रस्मियात कम मे कुरिम सम इस्लामी यूनिवर्सिटी दसवें विफावा इतने राज्य के एक फंड होगा मेमको मसल के कुरम अन्न हम फलाकी का फाह को जी अदे इस्लामी यूनिवर्सिटी फोर को दमंगन प्रोग्राम तक हमें फुड़ा कुरा दायरा की रिसर्च नोता दिरासा कुरम के दायरा मेरे तो दिरासा कुरम बस खास को कॉन्फ्रेंस बैन लगवा में कॉन्फ्रेंस इस्लामी यूनिवर्सिटी नानी बाबा कॉन्फ्रेंस वैसे मैं मुहिम बेनु मकी राज्य के एक दायरा तक हादिरासा कुरम बेनु बा फरात तक बैन लगवा में फरात का ए फुर्सत दी हादिरासा कुरम के इल्म फुड़ा कुरम ए राज्य में बड़ा फुड़ा कुरम ए में मुहिम ए दायरा को तो का सरकारों में समाजी फाफावा आदि सरकारों में ए में बार बड़ा ए दायरा की दिरासा कुरम कम दिरासा कुरम के फ़ंड फुड़ा कुरम टकावेस इस्लामी यूनिवर्सिटी वर ख़ास अहमियत कमें देवभा का हम फाह को देवे तुम को में हर कुछ पहन लगवा में हाँ दिरासा कुरम के ख़ास कॉन्फ्रेंसिंग इस्लामी यूनिवर्सिटी नानी बावम अद इस्लामी यूनिवर्सिटी दसवें गाँव में एक रंग रंग मिहार मैं तो इस एक दायरा तहुगा मन आपको खिदमत तक एक फ़रात तक फोर को दमू एबा आते इस्लामी यूनिवर्सिटी में बोर्ड गंजो मेरे तो मेरे तो फाह कुरमंदानी जहाँ के दाती कमो इस्लामी यूनिवर्सिटी दिमाए फामेबा मसा तंग हाल को देवाने कम याकिन का सरुखान देवा फामुमाए की मी कम हुमियो तो हुरी मसा तंग हाल कुरम के वर मुहिम मरहला तक मेरे तो इस आकुरियदा इस्लामी यूनिवर्सिटी हम बनी आफा पूरा बाफा अदे इस्लामी यूनिवर्सिटी मतलब IUM के एक प्रोग्राम था मेरे तो सर्टिफिकेट लेवल फिशिंग PhD या हमें एक कोर्स था फोर को दम अन्नक हम फाह को लेवे अदरस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज पूरा वक्त खोले का तरीका मैं मालूम बनाएगा तुम मेरी रस्मियत फिशिंग दाने कुछ नहीं होता मेरे फाहर के रस्मियत आदे इस्लामी यूनिवर्सिटी के 10 के रस्मियत तो 3 तंफाड़िया का बाहर आए कुरिया दायरों का जुमला नुस्ते का अड्डी का इंहा दारी वारों 10 वेगन दाक मी हकीकत का हमारा माती आदत आदे एक प्रोग्राम तक अनिमा दारी वारों 10 वेगन गंदा दियों एक दिन राज्य के हुरी एक फंड तो होगा बैरम का फुर्सत होते लिबेन आदे मी प्रोग्राम तक हिंगो मुगा सरकार में इसका देवा खान हम की राज्य में वो ते मैं मुहिम दायरा तक हम हम बिना करूं एक तो अमी दिवे ही मैं मधु दायरा तक नमाज को के माती थाउदिन के फुर्सत वही को दिन मट का सरकारों वर खास अहमियत का में देबा एक तरीका अकाउंटिंग फदा दिवे ही मधु दायरा तक आदि इस्लामी तौलीम के तरीके बस मैं वो तो हम दिवे ही मधु दायरा तक नमाज को के माती थाउदिन के फुर्सत वही को दिन का सरकारों वर मुहिम नमाज ही पाएंगे बस के तक दाकन हम आफा को देवे अदरस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज मिहारो हमें मालूम बडागन फाबुमा की तिबे फुंडा हमें भी रस्मियत बाबतों के नस्तेना इस्लामी यूनिवर्सिटी के चांसलर डॉक्टर मोहम्मद जाहिर हुसैन वाइस चांसलर डॉक्टर अली जाहिर डिप्टी वाइस चांसलरों रस्मियात के मेन प्रोसेशन के इब्तिदा के फ्लो أعوذ بالله من الشيطان الرجيم
بسم الله الرحمن الرحيم ألم تر أن الله أنزل من السماء ماء فأخرجنا به ثمرات مختلفا ألوانها ومن الجبال جدد بيض وحمر مختلف ألوانها وغرابيب سود ومن الناس والدواب والأنعام مختلف ألوانه كذلك إنما يخشى الله من عباده العلماء إن الله عزيز غفور إن الذين يتلون كتاب الله وأقاموا الصلاة وأنفقوا مما رزقناهم سرا وعلانية يرجون تجارة لن تبور ليوفيهم أجورهم ويزيدهم من فضله إنه غفور شكور والذي أوحينا إليك من الكتاب هو الحق مصدقا لما بين يديه إن الله بعباده لخبير بصير ثم أورثنا الكتاب الذين اصطفينا من عبادنا فمنهم ظالم لنفسه ومنهم مقتصد ومنهم سابق بالخيرات بإذن الله ذلك هو الفضل الكبير صدق الله العظيم.
दिव्य राज्य के इज़्ज़त रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ मती तालीमा मसीकी तरीक़मा हुनर तरक्की कुरमा बेह वज़ीर डॉक्टर अली हैदर अहमद दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के चांसलर डॉक्टर मोहम्मद ज़ाहिर हुसैन दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के वाइस चांसलर डॉक्टर अली ज़ाहिर यूनिवर्सिटी के मजलिस मेंबरों डेप्यूटी वाइस चांसलरों कुलिया तका सेंटर तक के डीनों एकेडमिक बोर्ड के मेंबरों दावत तेरुइगेंग वडांती बेबी इज़्ज़तेरिंग दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के खिदमत तेरी लेक्चरारों हीवागी इदारी मुअज़्ज़फ़ों मिरस्मियातुगा दसवेनिवा फ़ख़ुरवेरी दारिवरों दसवेनिंगे लेफ़वेती बेलनेवेरिंग तिया एम्मिहा लोबेती अखुन्ना उख्तुं अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह आदे मैं खास रस्मियात का दिव्य राज्य के इज़्ज़त रईस जमहूरिया बैरवडान देवा कमी मैं जलसाया लिबुनु वरविस बुडु फुरिहम कमे मणिकफान में जलसा शरफेरी को देवम वडागन देवी थी नुहन उफलाय को यूनिवर्सिटी के मसूल वेरिना दारिसुन्ना हुरिहा दरिवरुंगे नमगा हेवेदुमा शुकुरा तहानी तकरार कोला इज़्ज़तेरी जलीसों मैं रस्मियात फेशिगन दिया कीत कुरान के बरकातों कीर्त कुरान की अवाविदार देवी दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के कुलिया ऑफ एजुकेशन के दरवर मुस्ला मूसा आदे तिया एम बेफुलना दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के फरातुन दंडवम बेनुमणि वर हून मरहबाए रद्दुकुरम बेनुमणि वर मतिवेरी शुकुरे मिरस्मियातुगा मिदन्नवी मसूलियत फुरिहम को देवानी दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के वाइस चांसलर डॉक्टर अली ज़ाहिर डॉक्टर अली ज़ाहिर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन नबीना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन व मन तबिअहुम बि इहसानिन इला यौमिद्दीन दिव्य राज्य के इज़्ज़त रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ दिव्य राज्य के मती तालीमा बेह वज़ीर डॉक्टर अली हैदर दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के चांसलर डॉक्टर मोहम्मद ज़ाहिर हुसैन दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के डेप्यूटी वाइस चांसलर उन्ना अदी मी यूनिवर्सिटी के मजलिस के एम्हा मेंबरों दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के एकेडमिक बोर्ड के मेंबर उन्ना डीन उन्ना अदी मे रस्मियातुगा दसवेनिवा एम्हा दसवेनिन्ना ए दसवेनिंगे बेलेनिवेरिन्ना यूनिवर्सिटी के एम्हा मुअज़्ज़फ़ों दुरागातु अलगोन्मेंगे मी दसवेनिवुमगे जलसा बल्लोमुं अडोसमुगे देवा एम्हा लुबेते खुनाख्तु अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु मी उफावेरी रस्मियात वडागे एम्हा बेफुलुन्न यूनिवर्सिटी के नमुगा अदि अलगोंडुगे अमिल्ल नमुगा वरबोड मरहबाया शुकुर दन्नवा अलगोन्मेन्न मिरे लिबे एम्मे बोडु एं उफलकी दसवेनिवुमगे मी रस्मियात शरफरी को देव मट्टका दिव्य राज्य की इज़्ज़त रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ वडागिंग इन्नविका एमनिक फानुगे बुरा मसूलियत का एक्वेस अलगोन्मेंगेरु वी दौबत कबूल कुरवा मी रस्मियात शरफरी को देव वडागिं वडागतुमुन देह को देनी मी यूनिवर्सिटी आमेदु एमनिक फानुगे हिप्पुलुगा वै गैक्क एमनिक फानुगे हिप्पुलुगा मी यूनिवर्सिटी अंगोय लोएब्बा कदर එහෙන් කමුන් यूनिवर्सिटी के एम्मेहा मुअज़्ज़फ़ुन्ना दरिवरुंगे नमुगा अदि अलगोंडुगे अमिल्ला नमुगा दिव्य राज्य के इज़्ज़त रईस जमहूरिया या इखलास तरीक़मा शुकुर दन्नवा दिहा 24 आहर मी हिया वही कमुन दसवेनिवेगे निकुन्न हुरिहा दरिवरुन्ना तहनियाया मुबारकबादी अरिस्कुरा तिय दसवेनिन्नकी मी कौम फ़ख़ुरु वेरिवाने दरिंतके यूनिवर्सिटी के ओलिगंडु हुरस्को मुज्तमे निकुन्न कोम्मे दरिवर कामेद यूनिवर्सिटी के फोनी उम्मीद तकिंग होवे ए मिहिया वही कमुं हो दे इल्मा तरबियत के असर मुज्तमा फेनिगेन दियों
තිය දරිවරුන්ගේ එල්මුවරිකම හුනරුවරිකම කාබිල්කම මෙද අලගොඩු ශක්කෙන් නුකුණ තිය කුදින්නන් හිදුමැක් කුරුමුගේ ෆුරුසත් ලිබුණීති උෆාකුරන් අයුවමකි තියකුදින්ගේ තනේ මිතාගේ දොරුතන් අබදුවෙස් තියකුදින්නට්ටක හුන්නානි හුළුවාෆ් ඉතුර කියවම් බේනුම්වා දරිවරුන්න එ ෆුරුසතු අබදුවෙස් ඔන්නාන් මුජ්තමෝග කන්තන් හිඟමුන් දාගොයි තියකුදින්ගේ ලෝමතින් ෆෙන්නාන් අල්ගොන්මෙන්ගේ එක්වරිකම එබ්බාවන්තකම ඉජ්තිමායි ෆේරාම වෙෆාවා ගෙල්ලුම් තිය දරිවරුන්න එහසාස් කුරවෙන් මියදුමි යුනිවර්සිටි ගොලිගණු හුරස් කොෆ්ෆදායිරු මුජ්තමෝග ඉස්ලාහ කුරංජෙහි ෆෝරි කන්දත්තකා මෙදු විස්නා එකංකං කුරුමුගා එබ්බාරුදුන් දේනකම අල්ගොන්ඩු උම්මීදු කුරන් එම්මෙ හා දස්වෙනි යහ්යා ඉබ්නු අබී කසීර් රහිමහුල්ලාහු තාලා විදාල වෙෆාවා බස්ෆුලෙක්ගේ මානාගාවේ හෂිගණ්ඩුගේ ආරාමා එක් එල්මෙන් හාසිලෙන් නුකුරවෙන මී වරබ්බොඩු හගීගත එල්මු හාසිල් කුරුමකී බුරකමෙ උඳගෝකමෙ එකමට්ටක එත බෑවරු වගුතක ෆෑසා ಖರದುವೆಗೆಂದೆ එත බෑවරු හකතෙන් හේදවෙගෙන්ದೆ ඉල්මුගේ දතුරුගා බොඩති කණුත හුරස් කුරංජෙ රාළුත ගිරා කුරංජෙ ෆරුබදත ෆූ වට්ටාලංජෙ නිකමෙතිකන් තහම්මල් කුරංජෙ වගුතව්‍ය සාදෙ හින්නේදේ එත කමක කුරිමතිලාංජෙ එහෙන්නම අමාස වාසිලු වෙවිජ්ජනම උෆාවරි කමුගේ කොළෙන්නේ හිද්දති දුවස්ත ෆොනි මාසිය වෙගෙන්ದೆ වරුබලිකම ලොඩුකන් හිංහම ජෝමක වෙගෙන්ದೆ කුරිමතිවි ගොංජහුන්ත ෆෑදා කුරණිවි තජුරිබෑක බදලුවේ එල්මු උගෙනු මට්ටක මීහුන් ජානා මාලුන් කුර්බාන් වනි එහෙම් වෙගෙන් දඬුවේරියකු බුර මසක්කතුන් හෙද්දි ගස්ත ෆෝදි මේවා එළුමුන් උෆා කුරා ෆදෑන් එෆද ෆරාත්තන් උෆා කුරේ මියදු තියකුදින්ගේ හිත්තහුගා ජහමුන්දානී මිදෙන්නෙවි උෆාවෙරිකමුගේ වින්දු මියදු තියකුදින්න ලිබෙමුන්දානී ඒ උෆාවෙරික මි යුනිවර්සිටිගේ දස්වෙනින්නකී මි ෆහුරෙරි මොස්සසාගේ ෆහුර් යුනිවර්සිටිගේ රීති නං ගුලිෆාවනී දස්වෙනි මිහාතන හිෆෙහෙට්ටි රීති අඛලාගා මුජ්තමය කොද්දීෆාවා අගුහුරි ඛිදමත අදා කුරවෆාවා ಜಿಮ್ಮಾದಾರು ವಜೀಫಾತಕ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ದುವೆಲಿ ದುವಹೆದ್ದುವಹಕ ಮಿಯನ್ನನಿ ಬಾರ್ವಮು ಸರ್ಕಾರುಗೆ ಮುಅಸ್ಸಸಾತಕ ರೈತುಂಗೆ ಇತುಬಾರ್ ಮಿವನಿ ಗುಣವಾಂ ಫಶಾಫ್ ಬೇರು ದುನಿಯಾ ಒಯ್ ಗುಳುಂ ಮಿದನಿ ವರುಗದವಮು ಮಿದಿಯಾಹರು ದರಿವರುಂ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯ ಗುಳುಂ ನಿಸ್ಬೈ ಅಡ್ಡಿ ಹೈನ್ಸತ್ಯವರೆಂ ಇತುರುವೆಗೆನ್ ದಿಯುಮಕಿ ಮಿಕಮುಗೆ ಸಾಫು ಹೆಕ್ಕೆ ಗೌಮಿ ಫೆಂವರುಗೆ ಗಿನ ರಿಸರ್ಚ್ ಪ್ರೊಜೆಕ್ಟ್ ತಕ ಬೈನಲ್ ಅಕ್ವಾಮಿ ರಿಸರ್ಚ್ ಪ್ರೊಜೆಕ್ಟ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಲೀಡ್ ಕುರುಮಕಿ ಹೋದಿಫಾವಾ ವರಬ್ಬೊಡು ಕಾಮಯಾಬಿಯೆ ಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ರೀತಿ ನಮ್ ದೆಮೆಹೆಟ್ಟುಮಕಿ ತಿಯ ದಸ್ವೆನಿಂಗೆ ವಾಜಿಬೆ ಲೊಬೆತಿ ದಸ್ವೆನಿ ಶುಕುರ್ ಕುರುಮಕಿ ನಿಯಮೆತ್ತಂ ಇತುರುವಾ ಕಮೆ ತಿಯ ದಸ್ವೆನಿ ನಟ್ಟಕ ಹೇಯೊಕಮುಗೆ ಅತೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದೀಫಾವಾ ಎಮ್ಮೆಂಗೆ ಮತಿಂ ಹಂದಾಂ ಕುರಾತಿ ಮ್ಯಾಂಬ ಫ್ಯಾನ್ನ තිමාගේ මිහු ෆිරින්න අඹින්න දරි එක්වරින්න රහමත්තෙරි කියවා දෙව්වි එදුරුන් දිවෙහි දවලත සරකාරුගේ ඉස්ෆරාත්තහුගේ හිතරිකන් තියකුදින්න ඉන්තිහාය ලිබිෆාවේ දිවෙහි රාජ්‍යගේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටියකි අදුගේ සරකාරුන් වරබ්බොඩු ඉස්කමෙද්දේතනේ යුනිවර්සිටිය කුරිමති වෙෆාවා එම්මෙ බොඩු ගොංජහුන් කමුගාවා ජාගාගේ දතිකම් ෆිලුවාලු මෂා යුනිවර්සිටිය බේනුම්වා වසීලත්ත කායම් කුරුම ಸೀದಾ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹುರಿಯಾಗೆ ಹೀತೆರಿಕಮ ಇರ್ಷಾದು ಲಿಬೆ ಮುಂದಾಕಮಿ ಅಳಗೊಂಡು ಶುಕುರ್ವರಿಕಮ ಫಾಹ ಕುರಾಕಮೆ ಮಿಯದುಗೆ ದಸ್ವೆನಿವೊಂ ದೆಕಮಕ ಹೆದಿ ವರಬ್ಬೊಡಂ ಹಾಸವೆಗೆಂ ಎಬದೆ ಎಕ್ಕಮಕಿ ಮಿ ದಸ್ವೆನಿವೊಂಗೆ ಹಫ್ಲಾಗ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜತೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹುರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ಬ್ಯಾವೆರಿ ವಡಾಗತು ದೇವನ ಕಮಕಿ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಫರಾತುಂ ಬೇಫುಳಕ ಆನರರಿ ಡಾಕ್ಟರೇಟ್ಗೆ ಶರಫ್ ಎರು ಮೀ ಅಯ್ಯಂಗೆ ಹಯಾತುಗಾವೆಸ್ ಅದಿ ದಿವೆಹಿ ತಾರಿಹುಗಾವೆಸ್ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಮತಿ ತಾಲೀಮುದೆ ಮುಅಸ್ಸಸಾಯಕುಂ ಮುಳಿಂ ಅಲಕ್ ಕುರವೆ ತಾರಿಖಿ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆ ಎಮ್ಮೆಹ ಹಾಜಿರಿ ಉಫಾವೆರಿ ದಸ್ಸೆನುಮುಗೆ ಹಫ್ಲಾಯಿಗ್ಗ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆನ್ ತೀಬೆ ಇಲ್ಮು ಒಂಗೆನುಮುಗೆ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮುಗೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಮುಂದಾಯಿರು ಫಲಸ್ತೀನುಗ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗೆ ಅಖುನ್ನ ಅಖ್ತುನ್ ತಾಲೀಮು ಮಹರೂಮ್ ಕುರೈಫಾವಾಕಂ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆನ್ ಹಂದಾಂ ಕುರಂಜೆ
අසාසී හක්ගුතකුම් මහරූම් කොරයිෆාවා එනි කමිතින්ගේ මතින් හඳාකෝ හේෝ දුවා කොරංජෙ අල්ගොන් මෙන් දිවෙහින් අබදු වෙස් තිබේනී ඉස්ලාමී උම්මතායිකු ෆලස්තීනුගේ ලොබ්වෙති අහුන්නා ඔක්තුන්නායිකු මි දඬිවළුග අනියාවෙරි යහූදී ಝෑනිස්ටුන්නා දෙකොළත් ದೇ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜತೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಸ್ ಬೈನ ಲಕ್ವಾಮಿ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ತಹುಗಾ ಫಾಳ್ ಕುರವಾಫಾವಾ ಹಿವ್ವರುಗದ ಶೂರ್ ತಕಶ ಅಳುವಾಫಾವಾ ಹಿವ್ವರುಗದ ಫಿಯವಳು ತಕ ಎಮನಿಕ್ ಫಾನ ಹಿತುಗೆ ಇಖ್ಲಾಸ್ ಸರಿಕಮಾಯ್ ಶುಕುರ್ ದನ್ನವ ಅಳ್ಗೊಂಡ್ಗೆ ವಾಹಕೊಳು ನಿಮ್ಮಲಾನಿ ಅದಿಯ ಸೆಫ್ಫಹರ್ ಮಿಜಲ್ಸಾ ಶರಫೆರಿ ಕೊದ್ದೆವು ಮಟ್ಟಕ ದೇ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜತೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ವಡಾಗಿನ್ ಕಮಟ್ಟಕ ಶುಕುರದ ಕುರಮು ಅಳ್ಗೊಂಡ್ಗೆ ಅಮಿಲ್ಲ ನಮ್ಗಯ ಮುಳಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಎಮ್ಮೆಹ ಮುವಜಫುನ್ನ ದಾರಿವರುಂಗೆ ನಮಗ ರಬ್ಬಡ ಶುಕ್ರಿಯ ವಸ್ಸಲಾಮ ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು शुक्रिया वाइस चांसलर दिम्मी हिस्सा कोलोनी दिव्य राज्य इस्लामी यूनिवर्सिटी अगुड़े खूरू वीडियो रिपोर्ट है ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗ ಇಸ್ಲಾಮಿ ನೂರು ಫಿತುರಿಗೆಂದಿಯತ ನುವಸತೇಕ ಹರಾವಣಿ ಗ್ಯಾಬೆಫ ಸತ್ತಾನ್ ಸತ್ತ ಇಸ್ಲಾಮಿ ಗವಮೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯ ಒತುಮಗೆ ಶರಫ್ ಲಿಬೇಯಿರು ಇಸ್ಲಾಮಿ ತಾಲೀಮ್ ಎಮ್ಮೆ ಫುರಿಯಮ ಗೊತ್ತುಗ ಲಿಬೇನೆ ಮಗು ಫಹೀಫ್ ಒತುಮಕಿ ಕೊಮ್ಮೆ ಬೇಣು ಕಮೆ ಮಿ ಮಕ್ಸದ್ ಹಾಸಿಲ್ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ತಫಾತು ಮಸಕ್ಕೆತ್ತ ಎಕಿ ಗೊಯ್ಗೊತುಂ ಕುರೆಯ ಮುಂದಾಯಿರು ಮಿಕಮ ಹುಳುವಿಗೆಂದಿಯ ಎಮ್ಮೆ ಫುರಿಯಮ ದೊರಕಿ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಬಿಂಗಲಕಿ 9 ನವೆಂಬರ್ ನವಾಸ್ತಕ ಅಡ್ಡಿಯಾಗ ದಿವ್ಯ ಸರ್ಕಾರ ಫೆದ್ದೆವಿ ಮಾಹದು ದಿರಾಸಾತಿಲ್ ಇಸ್ಲಾಮಿಯಾಯ 21 ಫೆಬ್ರವರಿ 2004 ದಿವ್ಯ ಸರ್ಕಾರ ಫೆದ್ದೆವಿ ಕುಲ್ದಿಯತುಲ್ ದಿರಾಸಾತಿಲ್ ಇಸ್ಲಾಮಿಯಾ ಕಾನೂನು ನಂಬರ್ 11/2005 ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಕಾನೂನಿಗೆ ದಶುಂ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತ್ರಿ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ 9 ಜುಲೈ 2005 ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಫದ್ದವಾ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಎಡ್ಯುಕೇಷನ್ ಗೆ ದಶುಂ ಹಿಂಗಮುಂದಿಯ ಕುಲ್ದಿಯತು ದಿರಾಸಾತುಲ್ ಇಸ್ಲಾಮಿಯಾ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯ ಬದಲು ಕುರೆವಿ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಫಲ್ಸಫಾ ಕಂಡಳಿಫಾವನಿ ಅಲ್ ಅಲಗ್ ಸೂರತ್ಗೆ ಫುರ್ತಮ ಫಸ್ ಆಯತ್ಗೆ ಮಚ್ಚ ಎ ಆಯತ್ತುಗೆ ಮಾಣಯಕಿ ಕಲೆಗೆ ಫಾಣುಗೆ ವೆರಿ ರಸ್ಕಲಾಂಗಿ ಇಸ್ಮಫುಳುಂ ಕಲೆಗೆ ಫಾಣು ಕಿಯವಾ ವಿದಾಳ್ ಭಾಷೆ ಎಕಲಾಂಗೆ ಹುರಿಹಾ ತಕೆಚ್ಚೆಂಗ್ ಹೆದ್ದೆವಿ ರಸ್ಕಲಾಂಗೆ ಗಂಡು ಲೇಕೊಳಕುಂ ಎಕಲಾಂಗೆ ಇನ್ಸಾಣ ಹೆದ್ದೆವಿಯೆ ಕಲೆಗೆ ಫಾಣು ಕಿಯವಾ ವಿದಾಳ್ ಭಾಷೆ ಅದಿ ಕಲೆಗೆ ಫಾಣುಗೆ ವೆರಿ ರಸ್ಕಲಾಂಗೆ ಎಮ್ಮೆ ದೀಲತಿವಂತ ರಸ್ಕಲಾಂಗೆ ಎಕಲಾಂಗೆ ಗಲಮುನ್ ಲಿಯಂ ಉಗಣ್ಣವ್ಯಾತೆವಿ ರಸ್ಕಲಾಂಗೆ ಇನ್ಸಾನಾಯ ಏನ ನುದಣ್ಣಕಂತ ಎಕಲಾಂಗೆ ಉಗಣ್ಣವ್ಯಾತೆವಿಯೆ ಮಿ ಫಲ್ಸಫಾ ಇನ್ ದೇಹಕೊದ್ದೆನಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ತಾಲೀಮಿ ಉಸೂಲ್ತಕ ಮನ್ಹಜ್ತ ಬಿನಾವೆಗೆ ಮಣಿ ಮಾಯಿನ್ ಅಲ್ಲಾಹುಯಿ ಹುರಿಹಾ ತಕೆಚ್ಚೆಂಗ್ ಹೆದ್ದೆವಿ ಖಾಲಿಗುವಂತ ರಸ್ಕಲಾಂಗೆ ಕಮ ಈಮಾಂ ವಮುಗೆ ಮತಿವೆರಿ ಅಗೀದಾಗೆ ಮಚ್ಚಕಂ ಅದು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ದೇವೆ ತಾಲೀಮ್ಗೆ ತೆರೆಗೆ ಶಾಮಿಲ್ದಾಗೆ ಮಣಿ ತೌಹೀದ್ಗೆ ರೂಹಕಂ ಇಲ್ಮುಗೆ ಮನ್ಹಜ ಇಲ್ಮು ಒಗಣ್ಣ ಆಯ್ತಿನಮುಗೆ ತರಹಯಕಿ ಕಿರಿತೆ ಕುರ್ಆನ ಸುನ್ನೈಕಂ ಮಿ ಬಿಮುಗ ಲೆವ್ವಿ ಮಾಯಿನ್ ಅಲ್ಲಾಹು ಮಾಯಿಕ್ ಕುರವಿ ಖಲೀಫತುಲ್ಲಾಹುಗೆ ಹೈಸಿಯತುಂ ಇನ್ಸಾನ ಅದಾ ಕುರಂಜೆ ಮಸೂಲಿಯತಕಿ ಅಲ್ಲಾಹುಗೆ ಎಕ್ಕವಂತಕಂ ಬಿಮ್ಮತಿಗ ಗಾಯಂ ಕುರ್ಮಾ ದುನಿಯ ತರಗೀಕೊ ತಾಮೀರ್ ಕುರುಮ್ಗ ಉಮ್ಮೈ ಬಿನಾ ಕುರಂಕಂ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಫಲ್ಸಫಾಯಂ ಬಯಾನ್ ಕೊದ್ದೆ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ನಿಶಾನ್ ನೋತ ಲೋಗೋಗೆ ವರ ಮುಹಿಮು ರಂಜುತಕೆಂ ಹಿಮೆನೆ ಮಿ ರಂಜುತ ತಮ್ಸೀಲ್ ಕೊದ್ದೆನಿ ಇಸ್ಲಾಂ ದೀನಾ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ತಾರೀಖ ಹಲೋರಾಯ್ ಲೋಗೋಗೆ ಮೆದುಗವನಿ ಕಿರಿತೆ ಕುರ್ಆನ್ ರಂಜು ಕೊದ್ದೆ ಕುರೆಹುಮೆ ಮಿ ರಂಜುನ್ ದೇಹ ಕೊದ್ದೆನಿ ಇಲ್ಮಾ ಹೇಲುನ್ ತೆರಿಕಮುಗೆ ಅಸಾಸಕಿ ಕಿರಿತೆ ಕುರ್ಆನ್ಕಂ ಅದಿಹಮ ಎಹೆಮ್ಮೆ ಮಿ ರಂಜುನ್ ಹಿವ್ವರ್ ಲಿಬಿಗಿಂದನಿ ಇಲ್ಮು ಉಂಗೆನೊಮುಗ ದೆಮಿತಿಬುಮ ಕಿರಿತೆ ಕುರ್ಆನ್ ರಂಜು ಆಶಾಲೈಫವ ಬುರು ರಂಜು ಕೊದ್ದೆನಿ ಮಾಲೆ ಹುಕುರು ಮಿಸ್ಕಿತು ಮುನ್ನಾರು ಮಿ ರಂಜು ತಮ್ಸೀಲ್ ಕೊದ್ದೆನಿ ವಾರತೊಮೌಂಗ ಇನ್ಸಾನಿ ಹಲೋರಾತ ಇಸ್ಲಾಮಿ ಉಮ್ಮೈ ಅದಿ ಗೆತಿಫಾವ ರೋಣುಫ ತಮ್ಸೀಲ್ ಕೊದ್ದೆನಿ ದಿವೆ ಕೌಮಿಯತ ವಹದತ ದಿವೆ ಮಸಕ್ಕೆ ತೆರಿಕಂಗೆ ಹುನರ್ವೆರಿ ನಮೂನ ಅದಿ ವಾಶಾಗೆಂಬ ಥಾರಿ ರಂಜು ಕೊದ್ದೆನಿ ಇಸ್ಲಾಮಿ ಅಗೀದಾಯ ಇಸ್ಲಾಮಿ ಶಖ್ಸಿಯತ ಇಸ್ಲಾಮಿ ಹೇಲುನ್ ತೆರಿಕಂ ಐಯುಎಂಗೆ ನಿಶಾನ್ ನೋತ ಲೋಗೋಗ ಶಾಮಿಲ್ವನಿ ಕೌಮಿ ಅದಿ ಇಸ್ಲಾಮಿ ಶಖ್ಸಿಯತ್ එහෙම ලෝගෝගේ කුලෑගේ ගොතුක හිමෙනේ ෆෙහිකුලයකි දිවෙහි දිදාග හිමෙනේ කුලතකුන් කුලේ අදි රංකුල රම්සුකද්දනී ඉල්මුගේ මුහිම්මකම අගුබොඩුකන් ලෝගෝග හිමෙනේ මුහිම්ම හතරු බයකි කිරිත කුර්ආනා බබ්බුරා රෝණෆෂා ඉස්ලාමී තරි මේ හතරු බයකි දිව්‍ය රාජ්‍යයේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටි ෆාලු කොත්තම් සෙල් කොද්දේ අසාසි බෑත මේ බෑත සිෆකොද්දනී යුනිවර්සිටිගේ විෂන්නා මිෂන් දිව්‍ය රාජ්‍යයේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටිගේ විෂන් නකි දිව්‍ය කෞමෂා ඉස්ලාමී උම්මත ලාභහොරි ඉල්මු ෆෝර් කොද්දිනමුග
එම්ම ඉස් යුනිවර්සිටි කමුගාවුන් දිව්‍ය රාජ්‍යයේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටිගේ මිෂන් එකී ඉල්මී දිරාසත කුර්මා මති ෆෙමර්ග තාලීම් ෆෝර් කොද්දිනමා උගෙනුමුගේ ෆුර්සත් ෆහි කොද්දිනමායිකෝ ඉජ්තිමායි ගොළුමුගේ තෙරෙන් ගෞමි සරහද්දී අදි ඉස්ලාමී උම්මතුගේ බේනුන්තක ෆෙතේගොත දුනියා ආඛිරතුග කාමියාබු වසන් හම ශඛසියතක බිනා කරුන් ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಮಿಷನ್ನ ವಿಷನ್ ಕಾಮಯಾಬುನ್ ಕಶವರ್ ಕುರುಮಟ್ಟಕ ಅದಿ ಫೆಮರ್ರಂಗಳು ತಾಲೀಮ್ ದಿನಮಟ್ಟಕ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಉಫೆದುನೀಸ್ವರೆ ಹರಕತ್ರೆ ಒಮ್ದನಿ ಆ ಬದಲ್ತಕ ಆ ಗೊತ್ತಕ ಉಸೂಲ್ತ ತಾರಫ್ ಕುರುಮುಗ ಮಿಗುತು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಕುಲ್ಲಿಯಾತಕ ಮರ್ಕಜ್ತಂ ಹಿಂಗುಂ ಹರ್ದನಾ ಕುರುಮಶ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಇದಾರೆ ಹಿಂಗುಂ ಹಲುಯಿ ಕುರುಮಟ್ಟಕ ಹುನರ್ವೆರಿ ಕಾಬಿಲ್ ಮೋಜಫುನ್ನ ವಜೀಫಾ ದಿನುಮಾ ಆ ಕೋಸ್ತ ಫರ್ಮಾ ಕುರುಮ ಕುರಿಗೆ ಕೋಸ್ತ ಮುರಾಜಾ ಕುರೆವನು ಮಿಕಮುಗೆ ಹೇವ ಅಸರು ಕಿಯವ ದಿನುಮುಗೆ ತೆರೆ ದಣಿ ಫೆನ್ನಮು මියදු දිවරාජ්‍යයේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටි වෙෆාවනි දිවෙහි බහා අරබි බහා ඉංග්‍රීසි බහුන් ඉස්ලාමී තාලීම් දේ මුඅස්සසායක यूनिवर्सिटी का तालीमी कवायद का इदारी कवायद तबस्वनी बैनुल अक़वामी मिंगन तक एग्गोत हेदिफ एकी दायरा तकुन कोस तंग हिंगुमट का यूनिवर्सिटी का हक कुल्लिया 3 सेंटर वनी उफद्दाफ ए कुल्लिया तक सेंटर तक की कुल्लिया ऑफ कुरान एंड सुन्ना कुल्लिया ऑफ शरिया एंड लॉ कुल्लिया ऑफ इस्लामिक रिवील्ड नॉलेज एंड ह्यूमन साइंसेस कुल्लिया ऑफ इकोनॉमिक्स एंड मैनेजमेंट स्टडीज कुल्लिया ऑफ एजुकेशन कुल्लिया ऑफ अरबिक लैंग्वेज Center for Research and Publications, Center for Postgraduate Studies, Adi Center for Continuing Education. Dihirajya Islam University ge hingkung hardana ko zamani kurma kore munda masakatu ge tereng duniya ge nam mashhur gina university taka ta'limi tarbawi muassasata hoge ebbar lung hodum ge ebbasun taw gawani soekof. IUM ge duweli misrab jahafa wani duniya ge emme maqbul zamani Islami University ge hunna usul taka goitta hoge macha. अमुरुंग हागुनामस एगतरे गिन कंदत्तम हासिल वमुंदाकम फाहग कुरनी उफलायको लाइब्रेरी के खिदमत फुलाको रेफरेंस इतुरुको ऑनलाइन लाइब्रेरी के खिदमत वनी तनवस्कोफ IUM के हिया वही कमुन लुकुमेगेंदा दरिवरनकी हमेकनि तालीमी काबिल दरिवरन तकेन्नो दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के दरिवरंगे गुळुमकी कियवमुगे मरहला के तेरेन दरिवरन इतुरु हरकतोगे मगु फाहिको देफराय यूनिवर्सिटी के मैनेजमेंट के फुरिहम एही तेरिकमायको मी जमिया के हरकत विस दुहे दुहा कंगननी फुलावे कुरियारमो मी मसकेतकायको दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी मिस्राब जहाफावनी दिव्य रायतुंगे इतुबारा बैनुल अक़वामी गोतुम इहतराम लिबिगें बा फुरिहम तालीमी हियावස්සගේ गोतुगा देमी ओतुंगे मच्च कुड दोस्कोळगे तेरेगा होदनु बोडु कामयाबियायको इतुरु हरफैतक दियुमा गद अळा कुरे मसकेतगिना एहिंकमुं दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के अमाजकी मी हियागे दशुन तालीमी हया फुरिहम कोगे नुकुन कोम्मे दरिवरकी गौम बेनुन तेरी दीना गौम देके लोबिवा इल्मी गाबिल उफेदुन तेरी तहजीब दरियकवु हम मी बीदा मी यूनिवर्सिटी की मी सरहदुगा जमानी वसीलतक कायम फवा इस्लामी तालीमा तरबियत फुरिहम फोर कुदे यूनिवर्सिटी कं हेदु माइन अल्लाह के हे रहमत फलायको मिकं कं हासिल वमुंदा कमगे फही बोकी मी हरसवानी दिल्लेन फशाफा दुआ की मी मतवेरी मसकेतक माय अल्लाह कामयाब मिंबर कुरेवु आदे देम्योती वरन खास वगुत कोळे एई मिरस्मियातुगा दरजा हासिल कुरा दरिवरुना दरजा देबुमगे वगुतु तेहास फंसविस वनाहरु दिवराज्य के इस्लामी यूनिवर्सिटी दसवेनिवा दरिवरुन कुरे मिरस्मियातुगा दरजा देवे दरिवरुना दरजा देबुंगेदी दिवराज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के चांसलर आदि यूनिवर्सिटी के मजलिहु के रईस डॉक्टर मोहम्मद जाहिर हुसैन गारिहुका अवन नुहन अदबिर खमायकु दन्नवां डॉक्टर मोहम्मद जाहिर हुसैन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल मुरसल अंबिया वल मुरसलीन नबियुना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन व मन तबिअहुम बि ihsan इला यौमिद्दीन दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी कनाराफा व शाउत फुरिहमको डिग्री के फेमवर हुरिकमा इम्तिहान तकुन साबित वाती दिव्य राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी के मजलिहा लिबिगें वा गानोने बारग दशुन तिय दरिवरुन हग्गुद डिग्री दीफी इस्लामी अक़ीदा के मतीगा साबित तिमशा दिव्य राज्य के दीनी एब्बावंत कमा कौमी वहदत दमहट्टा
إسلام دينوغا وسماحة تركموغا ماتيوري أصول توغا إفاتو معك ديوه قوما إسلامي أمتك كورير مع ترقي إخلاص كماك مساك كرمشا وفدون ترك نمونا مسلم مواطنون كوتوا دمتي ديوه راجع إسلامي يونيورسيتي قدرة كرامة ركاترك ودمهتما نصيحة ترك أدي علم حاصل كرمشا علم فتر مشا إسلام علمي دراسة كرما دمتي ما إسلام التماس كرم ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار. السلام. शुक्रिया इज्जतरी चांसलर मिहा हिसाबुं देंगोन्नानी मिरस्मियातुगा 10वेनिवे दरजा हासिल कुरी 10वेनिन सनदु दिनु सनदु हासिल कुरा 10वेनिन तरहीब्गे ಐತಿಲ ಬಡಿ ಜಸವಾಣಿ ಜಮಾಯಿ ಗೊತಿಗ ಕೊಮ್ಮೆ ಕುಲ್ಲಿಯಾಯಿಗೆ ಹುರಿಹಾ 10वेनिन ಸನದು ದಿ ನಿಮ್ಮುಮು एकेकी कुल्लियातक सेंटर तक कोस्ता पुरी हमको मिरस्मियातुग 10वेनिवी दरिवरुंगे नंतंग यवलान कुरेबुमा सनदु देवुमगे बैकुरिय गेंदवाणी कुल्लियातक सेंटर तोगे डीनु मी आइटम फट्टवे देवुंगेदी अलगुन मिदන්නवालनी कुल्लिया ऑफ कुरान एंड सुन्ना गे डीन अलुस्ताज मोहम्मद मंसूर अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू दिवहि राज्य इस्लामी यूनिवर्सिटी के कुल्लिया ऑफ कुरान एंड सुन्नाई देहा 10वेनिवे दरजा हासिल कुरी 10वेनिन सनत बसवाद बुंगदी दिवहि राज्य इस्लामी यूनिवर्सिटी के चांसलर डॉक्टर मोहम्मद ज़ाहिर हुसैन गे अरिहुगा वरंग अदबुरी कमायकु धन्यवाद डॉक्टर मोहम्मद ज़ाहिर हुसैन मिदन्नवालनी कुल्लिया ऑफ कुरान एंड सुन्ना के मास्टर्स ऑफ आर्ट्स इन कुरानिक साइंसेस अदि बैचलर ऑफ कुरानिक स्टडीज़ को हूँ 10वेनिवे मी रस्मियातुगा सनदु हासिल कुरी 10वेनिंगे नंत मास्टर ऑफ आर्ट्स इन कुरानिक साइंसेस मरियम जुमा बोगम विला अलिफ अलिफ तोड्डु नशीदा मोहम्मद मातोडा अव सेमा गाफ्ताल फारिस मातोडा हव्वा नाजिया चंपा पूलगे सीनु फेदु मरियम अहमद दीदी दफ्तर नंबर 12 सुमेंग हैं के माले वफिया निज़ार हाउफा बा किहादू वलीदा अली मनिक मुगुरिगे नूनु वेलिदू आयशत नीज़ादा दफ्तर नंबर 12 फहतिने माले नाशिदा वहीद दफ्तर नंबर 13 तिने दे माले आयशत शर्मीना हंदवरीगे ता उमदु आयशत वहीदा उफावही गाफदालु तिनदु शियामा मोहम्मद दीदी ओयवर सीनुमीदु नबीना मोहम्मद अफदार बातुलादु फरीशा अब्दुल्ला हुसैन दफ्तर नंबर 6 साली सशे माले
ಅಸ್ಮಾ ನೂರಾನಿಗೆ ಹಾಲಿಫ್ ಫಿಲ್ಲದು. Bachelor of Quranic Studies Aishat Rafah Ali Mim Alif Hembuduge Male Amani Muhammad Maram Shawyani Fokadu Aminat Masha Iramage Nunu Manadu Shukriya Chancellor Kulliya of Quran and Sunnah Sanad Hasil ko 10 වෙනි හුරිහා දරිවරුන්න තහනියා දන්නවා. نتشرف الآن بدعوة سعادة سيد فهد عبد الله الدوسري القائم بالأعمال بالنيابة بالسفارة خادم الحرمين الشريفين لدى جمهورية المالديف لتعزيء الشهادات للحاصلين على درجة البكالوريوس في اللغة العربية من كلية اللغة العربية بكالوريوس الحوكمة والإدارة المحلية وماجستير في إدارة الأعمال من كلية الدراسات الاقتصادية والإدارية بجامعة المالديف الإسلامية سعادة نائب السفير. midannawalani kulliya of Arabic language in hingi Bachelor of Arts in Arabic language ko hun 10 වෙනිwe mi rasmiyatuga daraja hasil kuri 10 වෙනි inge nanta Sharifa Shafiqa Ibrahim Sitra Shavyani Commando Zulaykha Ibrahim Gulchambelige Sinu Fedu Havva Sina Econium Sinu Hitadu Saada Ibrahim Fulu Manzil Batuladu Radiya Umar Gaf Dona Male Kulliya of Arabic language in Sanad Hasil ko 10 වෙනි හුරිහා දරිවරුන්න තහනියා දන්නවන්. Kulliya of Economics and Management Studies in 10 වෙනි දරිවරුන්ගේ නන්ත ඉලාන් කොද්දබුන් එදිමි දන්නවාලනි e kulliyaගේ dean Al Ustaz Abdus Samad Muhammad Al Ustaz Abdus Samad Muhammad Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. Midannawalani Kulliya of Economics and Management Studies in Hingi Master of Business Management Adi Bachelor of Local Governance and Imamship Kohon 10 වෙනිව mi rasmiyatga sanad hasil kuri 10 වෙනින්ගේ nanta Master of Business Management Fatimat Huda Mary Kona Noon Holudu Fatimat Sausan Nishan Ha Alif Kela Bachelor of Local Governance and Imamship Irfan Abdullah Aliwag Gaf Alif Dandu Muhammad Shafiq Sitarag Gafdal Tinadu
ಶುಕ್ರನ್ ಸಾದತುನ್ ನಾಯಿಬಿಸ್ ಸಫೀರ್ ಜಜಾಕುಮುಲ್ಲಾ ಖೈರನ್. Kulliya of Economics and Management Studies in Sanad Hasil ko 10 horiha dariwarunna tahuniya dannawa. Kulliya of Education on 10 dariwarunge nantan yulan koddevun edi midanna alani ekulliyaage Dean Dr. Aishat Shina. Dr. Aishat Shina. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहु. कुल्लिया ऑफ एजुकेशन उन 10वें दर्जा हासिल कुरी 10वें सनत बसवा देवुंगेदी मती तौलीमा मसिक्केतरिकमा हुनरत तरक्की कुरमा बेहे वजीर डॉक्टर अली हैदर अहमद गारिहुगा वरंग अदब बेरिकमा करनवा. डॉक्टर अली हैदर अहमद विदन्नवालनी कुल्लिया ऑफ एजुकेशन हिंगी मास्टर्स ऑफ टीचिंग एंड लर्निंग इस्लामिक एजुकेशन आदि पोस्ट ग्रेजुएट डिप्लोमा इन टीचिंग को हुन 10वें मिरस्मियात गा दर्जा हासिल कुरी 10वें नंत मास्टर ऑफ टीचिंग एंड लर्निंग इस्लामिक एजुकेशन हव्वा अली निविदिल्लेगे हादाल कुळुदु फुशी. वाफिरा मोहम्मद अस्सेरविला गाफदाल रतफंदु. नासिहा हसन दंडियलुइगे गाफदाल होडेद्दु. हव्वा जीनत मैजान सीन फेदु. पोस्ट ग्रेजुएट डिप्लोमा इन टीचिंग आयशत हुसैन मनिक हेमवेर रींदु कोकाग माल. आयशा मोहम्मद रशाद गाफ तोयबा माल. आयशत फिराशा ईगल हालिफ दिद्दू. रशीदा मोहम्मद दिनश हादाल कुळुदु फुशी. खदीजा लम्हा अतमागे शवियनी फीवा. आयशत नुहा माफही हा अलिफ इहवंदु. आमिनत शर्मीला वहीद दफ्तर नंबर 3 हते 3 माल. आमिनत मोहम्मद दीदी मिस्की मग वडिगे न्यावियनी फुवम्मुला. आमिनत राइमा रिहिविलु हालिफ इहवंदु. हसन जिदान अब्दुल मतीन बाबू सलाम अलिफ अलिफ हिमंदु. शुक्रिया वजीर. कुल्लिया ऑफ एजुकेशन हिंगी बैचलर्स को होगी 10वें दर्जा हासिल कुरी 10वें सनत बसवा देवुंगेदी दिवहिराज्य गिज़्ज़त रईसु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ गारी हुगा वरंग अदब बेरिकमाइक दन्नवा. दिवहिराज्य गिज़्ज़त रईसु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़. मिदन्नवालनी कुल्लिया ऑफ एजुकेशन हिंगी बैचलर्स ऑफ टीचिंग गुरुवान अद बैचलर्स ऑफ टीचिंग अरबिक लैंग्वेज को हूँ 10वें मिरस्मियात का दर्जा हासिल कुरी 10वें नंत
Bachelors of Teaching Guruan, Mute Muhammad Mumu Hadal Noriwanan. Mutaw Muhammad Mumu Hadal Noliwaran. Aishat Shazla Kuludu Kashmiruge Noonu Kendi Kuludu. Niza Ali Miraz Gafalif Mamendu. Nazinat Abdul Muhsin Rajinag Gafdal Gaddu. Leela Hassan Kelamag Gafalif Dandu. Samat Muhammad Manik Venus Kona Noon Holudu. Najila Rashid Sunlight Ha Alif Diddu. Fauziya Shakiba Kaminige Shaviani Fokadu. Zinat Abdul Muhsin Rajinag Gafdal Gaddu. Shafinaz Nasir Kotarivila Ha Alif Utim. Fatimat Sharifa Wav Asserivadi Male. Aminat Hasanful Hazar Mag Noon Velidu. Maisha Abdul Muhsin Hiffa Sehge Hadal Hurdu Fushi. Zinat Rashid Zenit Gafalif Mamendu. Nujuma Abdul Ghafoor Kausar Alif Alif Himandu. Amina Yusuf Ravvilag Lavyani Kurendu. Nashila Ali Dilbahar Gafdal Tinadu. Aminat Shaufa Ha Halalamag Male. Fatmat Masha Tari Kaf Guradu. Nashida Abdullah Shahil Ra Midu. Maryam Sadfa Wafa Hadal Makunudu. Rasha Muhammad Kimigastashge Alif Alif Toddu. Aishat Ifasha Faza Ta Omadu. Makina Isa Daftar Number Asheng Haeng Hateng Hate Male. Musla Musa Alivilag Faf Bileddu. Shafiga Suleiman Makari Ta Madifushi.
ಆಯಿಷತ್ ಫಸಾನಾ ಮಿಸ್ಕಿನ್ ಮಗ್ ಹಾಲಿವುಡ್ ಯಮಿಯನ್ ಫಾರ್ಮುಲಾ ಆಮಿನತ್ ಹಾರೂನ್ ತುಂಡಿ ನಾರೆಸ್ ಲಾಮ್ ಗಂಗ್ ಶೀಲಾ ಅಲಿ ಜೀಜಾ ಸೀನ್ ಹುಳುದು ಹಲೀಮತ್ ಸಹಾವತ್ ಮಿಲಾಫರ್ ತಾ ವಿಲುಫುಷಿ ಫಾತ್ಮತ್ ವಿಜ್ನಾ ಈರಾನುಗೆ ಸೀನ್ ಫೇದು ಆಯಿಷತ್ ಮಣಿಕೆ ದೀಫ್ರಮ್ಗೆ ತಾ ಮಡಿಫುಷಿ ಆತಿಕಾ ಮೊಹಮ್ಮದ್ ಟಿನುಜೆಹಿಗೆ ಲವಿಯಣಿ ಹಿನ್ನವರು ಅಫೀಫಾ ಆದಮ್ ತರಿ ರಾ ಅಲಿಫುಷಿ ಹವ್ವಾ ಶಾಹಿರಾ ರಾಜ್ದಾನ್ ಖಾಫ್ ಗುಳಿ ಆಯಿಷತ್ ವಹೀದಾ ಗಾಫ್ ಸಿನಮಾಲೆ ದೇ ಸಾದ ಹೈ ಮಾಲೆ ಬ್ಯಾಚುಲರ್ ಆಫ್ ಟೀಚಿಂಗ್ ಅರಬಿಕ್ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ನ್ಯೂಮತ್ ರಶೀದ್ ಹಾ ಫಿಲ್ಮಿ ಸೈಟ್ ಮಾಲೆ ಜುನೇರಾ ಮುಹಮ್ಮದ್ ಖಣೀರುಮಾಗ್ ಲವಿಯನ್ ಹಿನ್ನವರು ಶಾಫಿಯಾ ಹಸನ್ ಮಾಫೊಳೆಗ್ ಸೀನ್ ಹುಳುದು ಆಯಿಷತ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೀಮ್ ಮಲಿಫ್ ಬಾಬುಲ್ ಅವಾಲಿ ಎಕೆ ಮಾಲೆ ಅಜ್ರಾ ದಾವೂದ್ ಅಸ್ಸೇರ್ ಹಾದಾಲ್ ಹಣಿಮಾದು ಆಮಿನತ್ ಸಫಾ ಉಫಾ ಕಾಫ್ ಹುರಾ शुक्रिया इज़्ज़त रईस जमहूरिया कुल्लिया ऑफ एजुकेशन दस सनद हासिल को 10 हुरिया दरवरुन्न तहुनिया दन्नवा शुक्रिया डॉक्टर आयशत शीना आदे दे मिहिस्सा कोलनी दिवराज्य के इस्लामी यूनिवर्सिटी देवा मती वणतका गुळे कुरु वीडियो रिपोर्ट मिदंडवालनी दिवराज्य के इस्लामी यूनिवर्सिटी दे एम शरफ इनाम तगतेरें डिस्टिंक्शन अवार्ड की यूनिवर्सिटी का हिंगा प्रोग्राम तगतेरें दिवराज्य के कौमी सनतों के ओडिगढ़ लेवल हाथका एवर मती फेम्बर के कोम्मे को हकुमवस नतीजा बलायर हुरिहा मादा के एवरेजुं हाई डिस्टिंक्शन होदा दरिवरुन देवे अवार्ड मी अवार्ड हासिल कुरमटका दरिवर के CGPA 4 सुमे कमगा वांजे है अदि अखलागा सुलूक के रिकॉर्ड साफ को उतमाय को हुरिहा मादा को नोदिया इंसते वर मतिंग हाजिरी होदंजे है मी गेतरुं एवस मादा को एडवांस स्टैंडिंग अदि एग्जाम्शन होदा फानुमा दरिवर किए प्रोग्राम कंडेलफा वा स्टैंडर्ड मुद्दतुगा ए प्रोग्राम निम्मा फुरिहम कुरमा दरिवर किए एवस मादा रिपीट नुको प्रोग्राम के हुरिहा मादा को फासुं हिमेने मी अवार्ड का हिमेने यूनिवर्सिटी के फरातुंदे हादानी लियों अदि यूनिवर्सिटी के फरातुंदे फैसाग इनाम मी हफ्ला का देवना इनाम की बेस्ट स्टूडेंट अवार्ड की यूनिवर्सिटी के कुल्लियातकु उगन्नादे दिवहिनाचे के कौमी सनतों के ओनिगन लेवल फाहकु नुवैं हिमेने गोतक एदमदु के इल्मी प्रोग्राम निम्मा फुरिहम कुरा दरिवरुंगे तेरें कोमे प्रोग्राम को मस्तौली मिरोगुं एमे मती नतीजा होदा दरिवर देवे अवार्ड
mi award hasil kurmataka dariwaruge CGPA maduenge 3.5 kamga wanjehe adi akhlaqa suluk record saaf kon otomaiko huriha madakun nuadia insatebure matin haziri hodan jehe mi geturun evs madakun advanced standing adi exemption hoda fanuhuma dariwaruge programa kandelifa was standard muddatuga e program nimma Huriha kurma dariwaru kevi evs maadai repeat nuko program ge huriha maadai fast fun himene me award ka himenani university ge faratun de handani fila university ge faratun de certificate university ge faratun de ilmi khazana ade university ka keva de ilmi program toge tereng edalwer ko ikhtiyar kura program ka tawlim hasil kurmata ka deve tuition fee free scholarship ade me geturun me award haggu adariwarunna iswe dennavun inam toge iturun दिवे राज्य के इज्जत रईसुल जमहूरिया देवा खास इनाम लिमिगेंदाने मी हफ्लागा देवे एम में खास इनाम की दिवे राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी दे एम में शरफ इनाम IUM एक्सेलेंस अवार्ड मी इनाम की हुनरा हिवराय को दरबरों होदा इल्मी मती दरजा के नतीजाइन यूनिवर्सिटी रीति नामा शरफ होदा दिफावा अदे दरबर के इसने कुमगे कुलदानकमा यूनिवर्सिटी के तफात हरकत तक इल्मी प्रोग्राम तवका फाह कुरवे मिंवरा बैवरवा दरबर के अगु वजा कुरमे को तुम देवे इनामे मी दिवे राज्य के कौमी सनतों के उनकड़ लेवल हाथे के सरद हासिल कुरा दरबरों के तेरें पूरी हा गोतकुम एम मोड़ दरबर देवे अवार्ड मी इनाम हग्गु आधारिवर कंडेल मटका देफो फेन्ना इंसाफ फेर मिंगंडको मिना वजन कुरेवे मी मिंगंडुगा हिमेनेनी तौलीमी नोगुं दरिवर होदा मती दरजा इल्मी हरकतका इतुरु हरकतोगा दरिवर बावरवा मिंवरा होदा कामयाबी अदे दरिवर के इसनेगुमा लीडरशिप मी इनाम गा हिमेनेनी दिवे राज्य के इज्जत रईसुल जमहूरिया देवा खास इनामा राज्य के नोत राज्य बेरु के यूनिवर्सिटी तवगे तेरेंग दिवे राज्य के इस्लामी यूनिवर्सिटी कंडाला यूनिवर्सिटी तवगे तेरेंग ए दरिवर को बेरु यूनिवर्सिटी का मास्टर्स डिग्री फुरम कुरमत देवे फुल स्कॉलरशिप मती वणतंग हासिल कुरी फखुरवरी दसवेनिंगे नंतंग यालान कुरेवुमा इनाम दिनुगे मी आइटम हुशाल वैदेवानी देहराज इस्लामी यूनिवर्सिटी के स्टूडेंट सपोर्ट सर्विस के डीन अलुस्ताज अब्दुल हफीज खालिद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह मी शरफेर इनाम तंग एग हग्गुवरी दरिवरुन्न हवाल कोद्दुबुं एदि दिह राज्यगे इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ गारिहुगा वरं अदब्वेर कमायको एदि दन्नव अरिहुगे वडा गन्नवाणी वाइस चांसलर डॉक्टर अली ज़ाहिर देह राज्य के इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ डिस्टिंक्शन अवार्ड पोस्ट ग्रेजुएट डिप्लोमा इन टीचिंग यूसुफ अहमद दफ्तर नंबर हंगास 304 माले मी अवार्ड फहुन रद्द कोद्देवेण वाहक दन्नव IUM Best Student Award Kohung Evvan Daryorugi Inam Mi Aflaga Mi Award Hagwa Daryorunaki Eke Master of Arts in Quranic Sciences Wafiya Nizar Haufa Bakihado The Master of Islamic Revealed Knowledge, Leadership and Administration, Abdullah Inaz Boweli Aliftal Mamigili.
Master of Teaching and Learning, Quran, Aminat Zaina Diamond Laviani Kurendu. Postgraduate Diploma in Teaching, Yusuf Ahmad, Daftar number Hanghas Tinste Khatare Male, Mi award Fahun Raddukoddeana Waka, Dannawa. Bachelor of Teaching, Quran, Shafinaz Nasir, Kotarivila, Halif Utim. IUM Excellence Award. Mi huriha gottakun emme mol dariwarat deve award. Deha service wan aharuge mi sharaf veri inam haggwa dariwaraki. Bachelor of Teaching Quran degree nimma dasweni dariwar. Shafinaz Nasir Kotarivila Halif Utim. शुक्रिया इज़्ज़त रईस जमहूरिया दिव्यराज्य इस्लामी यूनिवर्सिटी के तारीखी दसवेन मुगे मी उफावर हफ्लागा अवार्ड हासिल कुरी हुरिहा दसवेन तहुनिया दन्नवा अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू शुक्रिया अल-उस्ताज़ अब्दुल हफीज़ खालिद 10वीं दरिवरुना मती वणतंग हासिल कुरी हुनरवरी 10वीं असरी बहा तहुनिया अने काविस तकरार कोल्ला देंगोती 10वीं गे फरातुंग दरिवरकु शोर फालकुरुंग मी नंबर फुरियम कोद्देनी कुल्लिया ऑफ एजुकेशन गे दरिवर शफीनाज नासिर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह हम्दन कसीरन तय्यिबन मुबारकन फीह रब्बि ज़िदनी इल्मा वरज़ुक़नी फ़हमा हम्दा शुक्र होरी इल्म के मतिवेरे नूर अलमेना दिव्वी अल्लाह सुब्हानहु व तआला सलावत सलाम लेवंगे दी दुआ करनी इल्म उंगे नमगे फुरी हम नमूना अलमेना देखेवी मैं रसूला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मैं उफावरी हफ्ला के शरफ़ मेहमान देवराज्य की इज़्ज़त रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ देवराज्य इस्लामी यूनिवर्सिटी के चांसलर डॉक्टर मोहम्मद ज़ाहिर हुसैन वाइस चांसलर डॉक्टर अली ज़ाहिर डेप्यूटी वाइस चांसलरों कुल्लिया यूनिवर्सिटी के काउंसिल मेंबरों कुल्लिया तका सेंटर तोगे डीनों वडागन तिब्बे भी एम्मेहा इज़्ज़त तेरीन यूनिवर्सिटी के हीवागे मुअज़्ज़फ़ों लेफ़वेती मुहालिरों लबवेती बेलेनिवेरिंग मेरेगे फ़खुरवेरी दसवेनिन अदी दुरा गातों में हफ्ला बल्लवों मोंगेंदवा एम्मेहा बेफुलों अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू देहराज्य इस्लामी यूनिवर्सिटी की एम्मे मती फेम वरक की अवैधिनुमा उंगे नुमा
ಇಲ್ಮಿ ದಿರಾಸಾತ ಕುರ್ಮಾ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಖಿದ್ಮತುಗೆ ತೆರೆ ಕೌಮಶಾ ಇಸ್ಲಾಮಿ ಉಮ್ಮತ ಫಾದಾ ಕುರಾಣೆ ಮತಿವರಿ ಇಸ್ಲಾಮಿ ಸಿಫತ ಲಿಬಿಗೆಂವಾ ವಜಂ ಹಮ ಶಹಸಿಯತೆಂ ಹುರಿ ಉಮ್ಮೀದಿ ದರಿವರನ್ ತಯ್ಯಾರು ಕುರ್ಮಾ ತಿವಿಹಿ ರಾಜ್ಯಶಾ ಇಸ್ಲಾಮಿ ಉಮ್ಮತ ಫಾದಾ ಹುರಿ ಇಲ್ಮು ಫೋರುಕೊದ್ದಿನಮುಗ ಎಮ್ಮೆ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲೆವೆ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಮಿಸಬ ಬಟ್ಟಕ ಮಿರೆ ಮಿ ಮಗಾಮುಗ ಹುಟ್ಟಿ ಹುಣ್ಣೈರು ಅಳುಗೊಂಡ ಕೂರೆವೇಣಿ ವರತ್ತ ಫಾತು ಎಹಸಾಸೆ ವೇತುವೆದಿ ಎತ್ತಿಂ ಅಹರು ಹೇದ ಕುರಿ ಗೊತ್ತುಗೆ ತಸ್ವೀರುತಂ ಅಳುಗೊಂಡುಗೆ ಲೊಲ್ಗೆ ಕುರಿಮತಿ ದೌರ್ವ ಮುಂಗೆ ಬದ್ದೆ ಕೇವಮುಗ ಬುರಕೊಂ ಹೇದ ಕುರಿ ದುವಸ್ತಕ ಅಸೈನ್ಮೆಂಟ್ ತನ್ ನಿಮ್ಮುಗ ಕುರಿ ಮಶ್ವರಾತಕ ನುಣಿದ ಹೇದ ಕುರಿ ಎತರ್ರಿಯಕ ಇಮ್ತಿಹಾನ ತಯ್ಯಾರೊಮ್ಗ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯ ಗ್ರೂಪ್ ಸ್ಟಡಿ ತಕ ಉಸ್ತಾದುನ್ನ ಉಸ್ತಾದಾಯಿಂಗೆ ಅರಿಹುಂ ಫಿಲಾ ಒಳತ ಉಂಗೆ ನಮುಗ ಅಳುಗಣ ಮೆಂಗ್ ಹೇದ ಕುರಿ ವಗುತುತ ಸಿಫವು ಮೇದು ಕುರೆವೆಣಿ ಫೋಣಿ ಫೋಣಿ ಅದು ಎಹಾಮೆ ಉಫಾವೆರಿ ಎಹಸಾಸೆ ಬುರಕೊಂ ಅಳುಗಣ ಮೆಂಗ್ ಹೇದ ಕುರಿ ದೋಸ್ತಕಿಗೆ ನಿಮ್ಮು ಮೇರೆ ಫಾಹಗಕೋ ದಸ್ವೆಣಿವೆಗೆಂದ ಆಯಿರು ಕಾಮಿಯಾಬು ಕಮಾಯಕೋ ಮೀ ದತ್ತುರು ನಿಮ್ಮಾಲಮ್ಗೆ ಹೇವ ತೌಫೀಕ್ ದೆವ್ವಿ ಅಲ್ಲಾಹು ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಯ ಹಮ್ದ ಶುಕರ್ ಕುರ ಎ ಇಲಾಹಿ ಅಳುಗಣ ಮೆಂಗೆ ದುಆತಂ ಅಡುವಸವ ಅಳುಗಣ ಮೆಂಗೆ ದತಿತ ಫಿಲ್ಲವಾ ದೆವ್ವ ಅಳುಗಣ ಮೆನ್ನ ಕಾಮಿಯಾಬಿ ಮೆಂವರ ಕೊದ್ದೆವ್ವಿ ದೀಲತಿವಂತ ಕೀರಿತಿವಂತ ಇಲಾಹ್ ಅಳುಗಣ ಮೆಂಗೆ ಹಾಲತು ಮೊಳದ್ದೆನ ಮೊಡಿಗೆಂವ ಇಲಾಹ್ ಮೀಗೆ ತಿಂಗ್ ಆಹಾರ ಕೋರಿ ಅಳುಗಣಗೆ ಕುರಿ ಮಗ ತಫಾತು ಬೋಳೆಂಗ್ ಇತುರು ಕುರುಮಗೆ ನಿಯತುಗ ಎಳೆ ಮಿಫಿಯ ಒಳಗು ಸುಟ್ಟುನಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯ ಹಾಮಯ ಎದುವಹು ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ದೋರಾಶಿಂಗ್ ಎತೆರೋಮಂ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಮೆಂವರ ಕುರೆವೀತಿ ಮಿಯದು ಇಲಾಹಂ ಹಮ್ದು ಕುರ ದಸ್ವೆನ್ವಿ ದರಿವರೆಗೆ ಹೈಸಿಯತು ಮಿಯದು ಮಿಫಿಯವಳ ಮತಿ ಹುಟ್ಟಿ ಹೊರೆ ತಿಯ ಎಮ್ಮೆ ಹಾ ಬೇಫುಳುನ್ನ ಮುಖಾತಬ್ ಕುರುಮಗೆ ಫುರ್ಸತ್ ಮೇಲಿಬುಣಿ ಎಹೆಂವೆ ಅದಿ ಮಿ ಮಾಹೌಲುಂ ಅಳುಗಂಡ ಲಿಬುಣು ಕುರಿಯರು ಮಾ ಕಾಮಿಯಾಬಿಯಕಿ ಎದುವು ಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ದೋರಾಶಿಂಗ್ ಎತೆರೆವೆವು ಮಿ ಉಮ್ಮತುಗೆ ದುಸ್ತೂರು ಕಮ್ಗ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಬಾವಾಲೆವಿ ಕೀರಿತಿ ಕುರ್ವಾಣ ಎ ಕೀರಿತಿ ಫೊತುಗೆ ಮೂರಿತಿ ಆಯತ್ತಂ ಎ ಬಹಕುಂ ಬಾವಾಲೆವುಮಂ ಎ ಇಲಾಹ ಇಖ್ತಿಯಾರ ಕುರೆವಿ ಶರಫೆರಿ ಬಸ್ಕಮ್ಗಾವ ಅರಬಿ ಬಹ ಅಳುಗಂಡುಗೆ ಹಿತುಗ ಒಲ್ ದೊಯ್ಬಕಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಇಖ್ತಿಯಾರ ಕುರೆಗುಣು ಸಬಬು ಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಫುರಾಳು ದಶ ವದೆವುಮು ಅಳುಗಂಡಂಗೆ ಎಹ್ಸಾಸ್ ಕುರೆವುಣಿ ಮಾ ಕೂರಿಯನ್ ಸೊರೆ ದಣ್ಣ ಅದು ಆಯಿಲಾಗೆ ಫರ್ದುಂತಕ್ಕೆ ಫದ ವರ ಗ್ಯಾಪ್ ಬೈಗೆ ಗಾತಾಂ ಆದೆವುಣು ಕಮ್ಗೆ ಎಹ್ಸಾಸ್ ಮೀ ಅಳುಗಂಡ್ ಫದ ಎತದ್ ದರಿವರುಣ್ಣೆಗೆ ವೆಸ್ ಎಹಸಾಸ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಇಸ್ವೆರಿನ್ನ ಎಹಿಣಿ ಹೆಂಬೆ ಫುಳುಂಗೆ ಫರಾತುಂ ಫೆಣ್ಣರಿವೆ ತಖ್ಲಾಗ ಹಿಣಿತುಂಬುಮ ದರಿವರುಣ್ಣಂ ಒಣ್ಣ ಲೋಬಿಗೆ ಸಬು ಮೀ ಮಾ ಹೌಲಂ ಅಳುಗಂಡುಗೆ ಹಿ ಲೆಂಬುಣು ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟಾ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಅಫೇರ್ಸ್ ಅದು ಮೀಗೆ ಇತುರು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಗುಣವಣಕುಂ ವೆಸ್ ಬುಣಿದೆಣಿ ದರಿವರುಣ್ಣ ಕಿಯಾ ಮರ್ಹಬಾಯ ದರಿವರುಣ್ಣಂ ಇಜಾಬದೇನ್ ತಯ್ಯಾರ ತಿಬಿಕಂ ಅದೇ ಅಳುಗಣ್ ಮೆಮ್ಮಿರೆ ಫಾಹಗ ಕೊರ ಮೊಮ್ಮಿಗೆಂದ ಕಾಮಿಯಾಬಿಯಕಿ ಎತಬ್ಬೈಗೆ ಉರುಬಾಣಿಯ ಉಮ್ಮೀದು ದಸ್ವೆನಿ ಒಮ್ಮಿಗೆ ಫೋಣಿ ಅರುತ ಮಿರೆ ಅಳುಗಣ್ ಮೆ ಹಾಸಿಲ್ ಕೊರ ಮುಂದಾಯಿರು ಅಗು ವಜನ್ ಕುರಂಚೆಹೆ ಎತಬ್ಬೆ ಫುಳುಣ್ಣೆಂಗ್ ವೇ ಎಬೆ ಫುಳುಣ್ಣಕಿ ಮಿರೆಗೆ ಕಾಮಿಯಾಬಿಗೆ ಸಿರ್ರು ಅಳುಗಣ್ ಮೆಣ್ಣ ಉಂಗಣ್ಣವ ದೆವ್ವಮುಗ ಫೂಹಿ ಕಮೆಣ್ಣೆತಿ ವಗುತು ತಂಗ್ ಹೇದ ಕೊರೆವ್ವಿ ಅದು ಇಲ್ಮು ಫೋರು ಕೊದ್ದಿನ ಮುಗ ಹಿವ್ವರು ಕೊರೆವ್ವಿ ಅಳುಗಣ್ ಮೆಂಗೆ ಉಸ್ತಾದುನ್ನಾಯಿ ಉಸ್ತಾದಾಯಿ ಅಳುಗಣ್ ಮೆಣ್ಣಂಗೆ ಹಿವ್ವರು ದೆವ್ವಮುಗ ದೆಗುತೆನ್ನುವ ಮ್ಯಾಂಬ ಫೆಣ್ಣ ಅಳುಗಣ್ ಮೆಣ್ಣಟ್ಟಕ ಕುರುಬಾಂವಿ ಆಯಿಲ ಲಭ್ಯುತಿ ಉಸ್ತಾದುನ್ನಾಯಿ ಉಸ್ತಾದಾಯಿ ತಿಯೈ ದರಿವರುಣ ಇಲ್ಮು ಫೋರು ಕೊದ್ದೆವ್ವಮುಗಯ್ಯ ದರಿವರುಣ್ಣಂಗೆ ಎಹಿ ತೆರೆಯುವ ವಡಾಗತುಮುಗ ಲಾಮಸೀಲು ಮಿಸಾಲೆ ಕೊಮ್ಮೆ ವಗುತಕು ಕೊಮ್ಮೆ ಸುವಾಲೆಂಗ್ ಅಳುಗಣ್ ಮೆಂಗ್ ಕೂರಿನವೆಸ್ ಅದಿ ಕೇವುಮ ಎಹಿಣಿ ಹೆಂಗೆ ಹರಕೆ ಅತ್ತವುಗ ಕೊಮ್ಮೆ ಎಹಿ ತೆರೆಕಮಕಂ ಅಳುಗಣ್ ಮೆಂ ಬೇಣು ವಿನಮವೆಸ್ ತಿಯ ಲೊಬ್ಬೆತಿ ಮೊಹಾಲಿರೋಂ ಎಕಮೆ ಕೊದ್ದೆವ್ವಣಿ ನುಹಣುಲು ಎಬ್ಬ ಇಖ್ಲಾಸ್ ತೆರೆಕಮಾಯಕುಕಂ ಶುಕ್ರವೆರಿ ಕಮಾಯಕು ಫಾಹಗ ಕುರಂ ಅಳುಗಣ್ ಮೆಂಗೆ ಶಕುವಾತಂಗ್ ಅಡುವಸವ ಅದು ಅಳುಗಣ್ ಮೆಣ್ಣ ದತಿ ನುವಾಣೆ ಗೊತ್ತ ಕ್ಲಾಹುಗೆ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತಕ ಅಸೈನ್ಮೆಂಟ್ ತಂಗೆ ಕಂತ ಹಮಜಿಸವ ದೆವ್ವಣಿ ನುಹಣು ಓಗಾವೆರಿ ಕಮಾಯಕು ಕ್ಲಾಹುಗಯ್ಯ ಅದು ಕ್ಲಾಹುಂ ಬೇರುಗಾವೆಸ್ ಉಂಗೆ ನಮಗೆ ಮರಹಲಾಗಿ ತುರುನ್ ತಫಾತ್ ಏಕಿ ಹರಕೆತ್ತ ಹೋಗ ಬ್ಯಾವೆರಿ ಉಮಶ ಇತರು ಕೂರಿಯರೊಂದಕ ಮಗುಫಹಿ ಕೊದ್ದೆವ್ವ ಅಬದು ಮೆ ದೆವ್ವ ಹಿವ್ವರಕಿ ತಿಯ ಲೊಬ್ಬೆತಿ ಉಸ್ತಾದುನ್ನ ಉಸ್ತಾದಾಯಂಗೆ ಹಿತುಗೆ ಅಡಿಂಗ್ ಅಳುಗಣ್ ಮೆಂಗೆ ಕೂರಿಯರಮಂ ಎದೇಕಂ ಕಶವರ್ವಾ ಕಮೆ ಮಿಹೆಂ ಕಮುಂ ಹಿಫೆ ಹೆಟ್ಟು ಮೆಣ್ಣೆತಿ ಹಿತುಗೆ ಅಮುಗುನ್ ತಿಯ ಲೊಬ್ಬೆತಿನ್ನ ಶುಕುರ್ಗೆ ಮುತಿ ತಬ್ಬರು ತೀಲ ಕುರಂ
දිව හිරාජ්‍යක ඉස්ලාමී යුනිවර්සිටිගේ උස්තාදුන්න උස්තාදයන්ගේ කිබෑන් අලුගණ්ඩ ෆෙනුණු අදි මීද මාහවලන් අලුගණ්ඩ ලෝබිච හොණ සබබුත කමුගාවා ರೀತಿ ಸಿಫತವಗೆ ತೆರೆಗ ಕುರಿ ಮಿದೆನ್ನೆವಿ ಓಗಾವೆರಿ ಕಮ ಹಿಣಿತುಂವಮ ಹಿಂಹ್ಯೋ ಕಮ ಎಹಿ ತೆರಿಕಂ ಫೋರು ಕೊದ್ದೆವಮ ತಯ್ಯಾರ ತಿಬ್ಬೆವುಂ ಹಿಮೆನೆ ಎಯಿ ಅದಿ ಕುರಿಂ ಅಳುಗಂಡ ಮೆಂ ಕಿಯವಾ ಕ್ಲಾಹಕುಂ ಬದ್ದಲೆ ಫಾವಾ ಉಸ್ತಾದ ಕಣ್ಣುವಿ ನಮವೆಸ್ ತಫಾತೆಂ ಅಳುಗಂಡ ಫಾಹಗಣು ವಾಕಂ ಉಫಲಾಕು ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲಂ ಶಕೆನ್ನೆ ಮೀ ಅಳುಗಂಡುಗೆ ಎಕುವೆರಿ ವೆಸ್ ದೆಬಸ್ ನುವಾಣೆ ಹಗೀಗತೆ ಹಮ ಇಫದೆಂ ಅಳುಗಂಡ ಮೆಂಗೆ ಡೀನು ದರಿವರುಣ ನಾಮೆದ ಬಹಟ್ಟವ ಗ್ಯಾಕ್ಕಂ ಫಾಹಗ ಕೊಣ್ಣುವಲ ದೂಕೊಲ್ಲಮಕಿ ವೆವೇಣೆ ಬೇ ಇನ್ಸಾಫೆಕ್ಕಂ ಯಗಿ ಖಾಸಕೊಂ ಅಳುಗಂಡ ಮೆಂಗೆ ಕುಲ್ಲಿಯಾ ಆಫ್ ಎಡ್ಯುಕೇಷನ್ಗೆ ಮಿಹಾರುಗೆ ಡೀನ್ ಡಾಕ್ಟರ್ ಆಯಿಷತ್ ಶಿನಾ ಅದಿ ಕುರಿಗೆ ಡೀನ್ ಡಾಕ್ಟರ್ ಆಯಿಷತ್ ರೀಶಾಗೆನ ವರಲ್ಲೋಯ್ ಬಾಯ್ಕು ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲ ಅಳುಗಂಡ ಮೆಂಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಶಕುವಾ ಎವ್ವೆಸ್ ಅಡುವಸವ ಏಕಮಂ ಅವಸ್ ಹಲ್ಲೆ ಗೆನೆಸ್ತೆವುಮ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರೆವಿ ಎವ್ವೆಸ್ ಫೂಹಿ ಕಮೆನ್ನೆತಿ ಹೋಗಾವೆರಿ ಕಮಾಯಕು එහෙන් කමු නුහණු උෆලායකු ಶುಕುರುಗೆ ಬಸ್ತಾ ತಕರಾರು ಕೊಲ್ಲಂ ಅದೆ ಮಿರೆ ದಸ್ವೆಣಿವೆ ಮೇ ಮಗಾಮುಗ ಹುಟ್ಟಿ ಹುರುಮುಗ ಕೊಂಬೆ ವಿಸ್ವರಕ ಜಜ್ಬಾತಿ ಇಹ್ಸಾಸ್ತಕೆ ವೆಸೆಬಾ ಉತುರಿಯಾರ ವೇತುವೆದಿ ಎತ್ತಿಂ ಅಹರುಗೆ ದಿಗು ಮುದ್ದತುಗ ಕೇವಮುಗ ಅಳುಗಂಡುಗೆ ವಗುತು ತಂ ಹೇದ ಕೂರಿಗೊಯ್ ಎಮ್ಮೆ ಗಾತುಂ ಫೆನ್ನಾಣಿ ಅಳುಗಂಡುಗೆ ಆಯಿಲಾಯ ಕಿಯವಂ ಕ್ಲಾಹಂ ಓಮ್ಗೆ ಇತುರು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯಿಂ ಹಿಂಗ ಮುಂದ ತಫಾತು ಗಿನ ಇತುರು ಹರಕೆತ್ತಕ ಅದಿ ತಫಾತು ಫೋರಂ ತಕ ಜಲ್ಸಾ ತಕ ಅದಿ ಕುಳಿವರ್ತ ಹೊಗ್ಗಾವೆಸ್ ವರಗಿನ ಹರಕೆತ್ತರೆ ಫವಾಣೆ ಮಿಹುರಿಹಾ ವಗುತು ತಕೆಂ ಹೇದ ಕುರುಮುಗ ಅಳುಗಂಡುಗೆ ಫಿರಿಮಿ ಹಾಯ ಲೋಬಿ ವಾದ್ಯ ಕುದಿಂಗೆ ಫರಾತುನ್ ಲಿಬುಣ ಎಬ್ಬಾರುಲಮ ಮಿ ಫುರ್ಸತ್ತು ಕಾಳುಗಂಡು ಶುಕ್ರ ಅದಾಕುರ ಅಳುಗಂಡ ಮೇದ ಮಿಹಾ ಹಿಸಾಬಂ ಆದೆವಮುಗ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ದೌರೆಂ ಅದಾಕುರಿ ಪಯಕಿ ಏಯಿ ದಿರೊಳಮುಗೆ ಕಂಕಮ ವಜೀಫಾಗೆ ಮಸೂಲಿಯತ್ ಅದಾಕುರಮು ಮಿತಿಂ ಅಹರು ಹೇದ ಕುರುಂವಿ ವರ ಬೊಡು ಗೊಂಜ ಹೊಮಕ ಅಳುಗಂಡು ಹಂದಾಣಂ ಅಣ್ಣಣಿ ಮಿದೆನ್ನೆವಿ ಮಸೂಲಿಯತು ತನ್ನೆತಿ ಹಮೇಕಣಿ ಕಿಯವಾ ಕುಜ್ಜಿಗೆ ಗೊತುಗಾ ಹೋರೆ ರಾಜ್ಯೆಂ ಬೇರುಗ ಮತಿತೌಲೆಂ ಹಾಸಿಲು ಕುರುಮುಗ ಮೀಗೆ ಕುರಿಂ ಹೇದ ಕುರಿ ಫಸಿಹ ದುವಸ್ತ එහෙන් නමවෙස් මියදු මි හුරිහා මස්සූලියත්තකෙන් අදා කුරමු මති තවලෙම්ගේ ඉතුරු දායිරයකුන් හාසිල් කරවුණු කාමයාබියට්ටක අල්ලාහ ශුකුරු වෙරිවා කිතමෙ බුරවේ ගොංජුම් බොඩුවේ නමවෙස් නුගුඩා අසුමෙන් අලුගඬුගේ හිතුකාවි මී නුවානේ කමෙක්කම දුවහකු වෙස් නුදුෂුම් අබදුවෙස් හිතුගාවති වාණයේ කුරෙවේණයේ අදි අලුගඬුගේ එකුවෙරින්න වෙස් දෙමුන් ඈන සේහතකි එයි කියවමන් අලුගඬ ಫುರ್ಸತ್ ಫಹಿಕೊದ್ದಿನಮುಗ ಗೇತೆರೆಗೆ ಮಸೆಕೆತ್ತಕ ಅಳುಗಂಡುಗೆ ಲೋಬಿವಾದ್ಯ ಕುದಿಂಗೆ ಸ್ಕೂಲುಗೆ ಕಂಕಂ ಹಮಜೆಸ್ಸುಮುಗ ಅಳುಗಂಡುಗೆ ಫಿರಿಮಿ ಹಾಗೆ ಹೀತೆರೆಕ ನಿಹಾಯತಲ್ಲಿಪುಣು ಅಳುಗಂಡುಗೆ ದೆಕುದಿಂ ಅಳುಗಂಡಂ ಹಿವ್ವರು ದಿನಮೆ ಗೊತ್ತುಂ ಬುಣ ಬಸ್ತಾ ಮಿಹಾರ್ವೆಸ್ ಕಂಫತುಕ ಹರುಲಾಫಾ ಎಬಹುರಿ ಎಕುದಿಂಗೆ ಮಮ್ಮೆಯಲ್ಲಿ ಬೇ ಕೊಮ್ಮೆ ಕಾಮಿಯಾಬಿಯಕಿ ಎಕುದಿನಲ್ಲಿ ಬೇ ಉಫಲೆ ಲೋಯ್ ಬ್ಯಾಕು ಆಸ್ ಬದ್ದಾಲ ಮಮ್ಮ ಫದನ್ ತಿಮ್ಮಣ್ಣಮೆ ವೆಸ್ ಬಾಣಮೆ ಬುಣಾವಗುತು ಕುರಿಯದ್ದಿಯೋಮಗೆ ಅಜುಮು ಅಳುಗಂಡುಗೆ ಹಿತುಗ ಅಳುಗಂಡುಗೆ ಕಿಬ್ಯಾಗ ಇತುರುವೆ ಹೆರೆಗಂಡುಗೆ ನಿದ್ದಿನ ಅಗಾಲ ಕೇವುಮ ಎಸೆನ್ ಮಂಟ ಮಸೆಕೆತ್ತೆನ್ ನಿಮ್ಮುಗ ಎತರ್ ರೇತಕೆ ಹೇದ ಕುರೆವುಣು ಮೀ ಅಳುಗಂಡುಗೆ ಎಕಣೆ ಉರುಬಾಣಿಯನ್ನು ಮೀ ಅಳುಗಂಡುಗೆ ಕೊಡುಕೊಡ ಆಯಿಲಾವೆಸ್ ಅಳುಗಂಡಟ್ಟ ಕಾವಿ ಬೊಡು ಉರುಬಾಣಿಯೇ ಹಮೆ ಹೆಮ್ಮೆ ಅಳುಗಂಡುಗೆ ಮಮ್ಮೆಯ ಬಪ್ಪ ಅಳುಗಂಡದ್ದೇ ಹಿವ್ವರ ಅಳುಗಂಡಲ್ಲಿ ಬೇ ಕಾಮಿಯಾಬೀಗ ಎಬ್ಬಂಡೆ ಬಫ ಅಹುಣ್ಣ ಅಖ್ತುಂಕಿಯ ಮರ್ಹಬಾಗೆ ಸಬುಂ ಅಳುಗಂಡುಗೆ ಹಿವ್ವರು ಆಲಾವೆಗೆಂದೆ ಎಹೆಂ ಕಮು ಮೇದ ಅಳುಗಂಡುಗೆ ಹಿಫ್ಫುರಿಗೆಂದಣಿ ಶುಕುರು ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹ್ ಅಳುಗಂಡ ಮಿರೆ ಮಿ ಕುರೆವೆ ಇಹ್ಸಾಸಕಿ ಮಿರೆ ಮಿ ಹಫ್ಲಾಯನ್ ದಸ್ವೆಣಿವಿ ಎತದ್ ದರಿವರುಣ್ಣೆ ವಿಸ್ ಕುರಮುಂ ಎಗೆಂದ ಇಹ್ಸಾಸ್ ಅಳುಗಂಡ ಮೆಂ ಹುರಿಹಾ ದಸ್ವೆಣಿ ನಮ್ಮಿ ಲಿಬುಣು ಕಾಮಿಯಾಬೀಗೆ ಫಹತುಗ ಲೋಬಿವಾ ಆಯಿಲಾಯ ಹಯಾತುಗೆ ಬ್ಯಾವೆರಿಂವೆ ಅಳುಗಂಡಾಯಕು ಎಕ್ಕುಲಾ ಹೆಗ್ಗ ಕೀವಿ ಎಕುವೆರಿ ಜಮೀಲುಣ್ಣಾಯಿ ಜಮೀಲಾಯಿ ಅಳುಗಂಡ ಮೆಂ ವೇದಿವೆದಿಯ ತಿಂ ಅಹರು ವರಂ ಎಕುಗ ತಫಾತುಗಿನ ತಜುರಿಬಾತಕೆ ಕೊಫ್ಫೀಮು ಕಿಯವುಗೆ ಎಮ್ಮೆ ಪ್ರಥಮ ಸೆಮಿಸ್ಟಾಗ ಕೋವಿಡ್ಗೆ ಆಲಮಿ ವಬಾಗೆ ಸಬುನ್ ದುರುಗಾ ತಿಬೆಂಚೆ ಹುಣ್ಣಮವೆಸ್ ಅಳುಗಂಡ ಮೆಂಗೆ ಮೆದುಗ ಎಕುವೆರಿ ಗುಳುಮೆಂ ಉಫೆದೆಮುಂಗೆ ಪ್ರಥಮ ಸೆಮಿಸ್ಟಾಗೆ ಫಹು ಇಮ್ತಿಹಾನು ಅಳುಗಂಡ ಮೆಂ ಬದ್ದಲುವಿನ ಸೂರೆ ಮಿಯದಾ ಹಾಮೆಯವ್ವೆಸ್ ಎ ಗುಳುಂದೆಮೆ ಹೆಟ್ಟೀಮು ಕೇವಮ ಕುಳಿವರ ಅದಬಿ ಹರಕತ್ತಕ ಎಹಿನಿ ಹೆಂಗೆ ಇತುರು ಹರಕತ್ತ ಹೋಗ ಗುಳಿಗೆಂ ಎತ ಕಾಮಿಯಾಬೀತಕೆಂ ಹಾಸಿಲ್ ಕೊಫ್ಫೀಮು ಅಸೈನ್ಮೆಂಟ್ ತಂ ಹೆದುಮ ಟೆಸ್ಟ್ ತಯ್ಯಾರೋಮ್ಗ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಬೆಂಚುತಂ ಎತ ದುವಹಕು ಫಳಫಿಲುವೀಮು
ಗ್ರೂಪ್ ಸ್ಟಡಿ ತವಗ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗ ಮುಳಿ ದಿವಸ ಹೇದ ಕುರಿ ಕುರುಮ ಕೆಂಟಿನ್ ಫಳು ಫಿಲುವಿ ಹಂದಾಂತಕ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಇತುರು ಹರಕತ್ ತವಗ ಬ್ಯಾವಿರುವಮುಗ ಮುಳಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ದಂಡ ದಾರಿವರಂತಕ ಅಳುಗಣ ಮೆ ವೀಮು ಮಿಹುರಿ ಹಾ ಕಾಮಯಾಬಿ ತಕೆಂ ಹಾಸಿಲುಮುಗೆ ಫಹತುಗಾವಿ ಅಳುಗಣ ಮೆಗೆ ಮೆದುಗಾವೆ ಪದಹಿ ಗುಳು ಏಕಕ್ ಅಣಿಕಕಂ ಎಹಿ ತೆರಿವಮುಗೆ ರೂಹು ಎಮ್ಮೆಂ ಎಕುಗಾ ಕೂರಿಯದ್ದಿಯಮುಗೆ ಅಜುಮ್ ಈ ದೌಲತುಂ ಹಿಂಗವ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯೇ මේ යුනිවර්සිටිගේ කංකමුගා දවලත්ගේ ඉස් බේෆුළුන්නා යුනිවර්සිටිගේ මසූල් වෙරින් දෙවා අහම්මියතු වර බොඩ ෆාහග කුරම් දිවි රාජ්‍යගේ ඉස්සතේ රයිසුල් ජම්හූරියා මණික්ෆාන දිවි රාජ්‍යගේ තවලීමෂා දිවි රාජ්‍යගේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටිගේ කුරියරම අදි ඉස්ලාමී වහදතු දෙමෙහෙට්ටෙවම දෙවා ඉස්කමට්ටක හිතුගේ පුම්මිනු ශුකුරුගේ හාරුතා බරුතීලා කුරම් දෙවි රාජ්‍යගේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටිගේ මි හියාවහිකම්ගේ දශම මිරේ දස්වෙනි වෙනි මේරු අලුගන් ගම්බුල් කුරණි මි මාහවලකි ඉස්ලාම් දීනෂා ඉස්ලාමී තවලීම අති කවමුගේ කුරිමගන් එම්මෙ ෆුරිහම තර්බියත දෙවෙනේ මාහවලකම අද අලුගන්ගේ නසීහතකි මි මාහවලොන් අලුගන් මෙන්න දස්කොත් දෙවි ෆිලා වලතන් අමලි මෑදානුගා දක්කා මි දෙවි රාජ්‍යගේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටින් දස්වෙනි ෆාවා ෆඛුරු වෙරි දරිවරෙක්කන් සාබිත කොත් දෙවි ෆද තෆාතෙන් අලුගන් මෙන් හුරිහා දස්වෙනි වෙස් දෙක්කුම් ಅಳುಗಣಿಗೆ ದುಆಯಕಿ ದೇವಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಇಸ್ಲಾಮೀ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಹಿಂಗೆ ಮುಗ ಹುಂಗಾಣುಗ ತಿಬ್ಬೆ ವೆರಿನ ಸಾಬಿತುಕನ್ ದೆವ್ವಾ ದೇವಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಇಸ್ಲಾಮೀ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯ ಫಾಗತಿ ದೋಸ್ತಕ್ಕೆ ದೆಕ್ಕೆವು ಆಮೀನ್ ವಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು शुक्रिया शफीनाज नासिर मिरस्मियातु के एम में खास कम की दिव्यराज्य के मती तालीम के मरकज़कुं फुरतम फहारा बेफुलकं ऑनररी डॉक्टरेट के शरफ मेरे अरुआकं मिहारु मी मालमंग ए वदवडा गन्नवनी ऑनररी डॉक्टरेट के शरफ मेरे एरू मंगम जीफवा माफन तोयबा फलीलतु शेख इस्माइल मोहम्मद दिंगोनानी ऑनररी डॉक्टरेट के शरफ एरवे फलीलतु शेख इस्माइल मोहम्मद के इल्मी खिदमत गुड़ेगतुं तैयार कुफवा वीडियो रिपोर्टिंग हुशेडुं बल्लवालवा ಫಲೀಲತು ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೀಲಾದಿನ್ ಅಣವಿಹಿಸತೇಗ ತಿರೀಸ್ ಫಸ್ವಣಹರು ಏರು ಫಾಫತೊಳುಗೆ ರಶಗೆ ಗೊತ್ತುಗವೈ ಮಿಹಾರುಗೆ ದಾಲು ಮೀದು ಬಿಲೆಗ್ಗೆ ಉಫಮ ವಡಾಗೆನ್ನವಿ ಫಲೀಲತು ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಮೊಹಮ್ಮದಕಿ ದಿವಿ ರಾಜ್ಯಗ ಉಫೆದುನು ಖಿದ್ಮೆತ್ತೆರಿ ದೀನಿ ಇಲ್ಮ್ವರಿಂಗೆ ತೆರೆಮೆಸ್ ಅರಾಹುಣ್ಣೆವಿ ಬೇಫಳೆ ಎಮ್ಮೆ ಫುರತಮ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ತಾಲೀಮ್ ಹಾಸಲ್ ಕುರೆದ್ವಿ ಉಫಂ ಗೇಗ ಮೀದೂಗ ವಿದ ಬಬುಳ ಮುಂದ ತುತ್ತು ದರಿವರಕು ರಶುಗೆ ವೆರಿನ ಫಾಹ ಕುರೆವುಮ ನತೀಜಾಗೆ ಗೊತ್ತುಂ ಫಾಫತೊಳುಗೆ ಏರುಗೆ ವೆರಿರ ಮಗೂದುಗ ಹುಣ್ಣ ಅತೊಳುಗೆ ಮದರ್ಸಾಯ ಕಿಯವಂತಿಯುಮುಗೆ ನಸೀಬು ಲಿಬುಣು ಮಗೂದು ಮದರ್ಸಾಗ ಹೇದಕುರಿ ತಿಂಗಹಾರುಗೆ ತೆರೆಂ ಫಹು ದೇಹರು ವಿಧಿವಿಧಿಗೆ ಮದರ್ಸಾಯಂ ಎವ್ವಣ ಹೋದ್ದೆವಿ ತೆ ದರಿವರುಗೆ ತೆರೆಗ ಹಿಮಿನಿ ವಡಾಗೆನ್ನವಿ ಫಹು ಆಹಾರುಗೆ ನತೀಜಾ ಫಾಳ್ಕುರಿರೆ ಏರು ಫಾಫತೊಳುಗೆ ವಕೀಲ ಅತೊಳುವೆರಿಯ ನಿಮ್ಮೆವಿ ಎದ್ದೆ ದರಿವರುಗೆ ತೆರೆಂ ಕುರುವತುಂ ಹೊವೆ ದರಿವರಕು ಇನಾಮು ಬಲ ಮಾಲೆ ದಿಯುಮ ಇನಾಮಕಿ ಮಾಲೆಗ ಕಿಯವಂ ಹುರುಮುಗೆ ಫುರ್ಸತ್ ಗುರುವತುಂಗೆ ಫುರ್ಸತ್ ಲಿಬಣಿ ತುಪ್ಪುಳು ಇಸ್ಮಾಯಿಲ ಮಾಲೆಗ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಬೆಹೆಟ್ಟೆವಿ ರಡಶುನ್ ತಾಲೀಮ್ ಹಾಸಲ್ ಕುರ್ಮ ಮಾಲೆಯನ್ನ ಕುದಿಂ ಬೇತಿಬ್ಬೆವುಮ ಖಾಸ ಕೊಫವ ದಣಾಲು ದಾರುಲ್ ಇಗಾಮಾಗ ತಾಲೀಮ್ ಹಾಸಲ್ ಕುರೆವುಮ ಹಮಜಿಹುಣಿ ಮಜೀದಿಯಾ ಸ್ಕೂಲು ಮಜೀದಿಯಾ ಸ್ಕೂಲ್ ನಿಮೆವುಮ ಫಹು ಎಮ್ಮೆ ಫುರ್ತಮ ವಜೀಫಾ ಅದಾ ಕುರೆವಿ ಏರುಗೆ ವುಜಾರತು ತಿಜಾರ ವತ್ತಂ ಮೀನುಗ ನಮವೆಸ್ ಎಹೆಂ ಮಿಹುನ್ನ ಇಲ್ಮು ಉಂಗಣ್ಣ ದೆವುಮ ಹಿಪ್ಪುಳುಗೈ ಲೋಬಿಗೆ ಇಂತಿಜಾರು ನಿವುಮಕಂ ಐ
ಮಜಿದಿಯ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಮುದರಿಸೆಗೆ ಮಗಾಮ ಕುರಿಮತಿಲವ್ವ ಹೊಯ್ ವಡಾಗತು ಮಾಯಕುಗ ಎಕೊ ಎಕೀಗ ಕಹಲ ಗೊತಕ ಪಾರ್ಟ್ ಟೈಮ್ ಮುದರಿಸೆಗೆ ಗೊತುಗ ಅಮೀನಿಯ ಸ್ಕೂಲ್ ಗಾವೆಸ್ ಕಿಯವಾದೆವಿ ಮತಿ ತಾಲೀಮ ಶಾಗುರಿಕಮ ಸಬು ಮುದರಿಸೆಗೆ ಗೊತುಗ ಕೊರವೆ ಮಸಕ್ಕೆ ಪುಳಂ ಹೋದ್ದೆವಿ ಫ್ಯಾಸಾ ಎಕ್ಕೊರವ್ವ ದೀನಿ ತಾಲೀಮ್ ಉಂಗಿನಿ ವಡಾಗತು ಮಟ್ಟಕ ಇಂಡಿಯಾಯ ವಡಾಗತು ಮಣ್ಣೆಮ್ಮೆವಿ ನವರ್ಸ್ತೆಗೆ ಫನ್ಸಾಸ್ ನೋವಣ ಹರು ಇಂಡಿಯಾಯ ವಡಾಗಿನೆವಣಿ ದಿಗು ಕಂಡುದತುರಕ ಫಹು ಎಮ್ಮಹ ಹಫ್ತಾಯ ಫಹು ಮಿಹಾರುಗೆ ತಮಿಳುನಾಡುಗೆ ಒಮರು ಆಬಾದುಗೆ ಜಾಮಿಯಾ ದಾರುಸಲಾಮ ಬಹೆಗ್ಗ ವಡಾಗೆನ್ನೆವಿ ಮಿಹಾರು ಸತೇಕ ಎಂಗ ಹರುವೆ ಫವಾ ಬೊಡು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯೇ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಜಾಮಿಯಾ ದಾರುಸಲಾಮ್ಗ ಹೈಂ ಅಹರು ಕಿಯವಾ ವಿದಾಳುವ ಮಫಹು ಎ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯ ವಕಿ ವಡಾಗೆನ್ನೆವಿ ನವಾರ್ಸ್ತೆಗೆ ಫಸ್ತೊಳಸ್ ಹೈಬ್ಬಣ ಹರು ಡಿಗ್ರಿಯ ಕಿಯವಾ ವಿದಾಳುವ ಮಟ್ಟಕ ಮದೀನಾ ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯ ವಡಾಗೆನ್ನೆವಿ ಏಗೆ ಫಹು ಮದೀನಾ ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಕಿಯವಾ ವಿದಾಳುವ ಹಮಜಿಹುಣಿ ಕುಲ್ದಿಯತು ದಾವಾ ವಲ್ ಉಸೂಲುದ್ದೀನ್ಗ ಗದ ಹಿಬ್ಬರಾಯಕು ಕೊರವಿ ಮಿನ್ನತುಗೆ ನತೀಜಾಯ ಗೊತ್ತುಂ ಹತರು ಅಹರ್ ದುವಹುಂ ಡಿಗ್ರಿ ಹಾಸಿಲ್ ಕೊ ತಸ್ವನಿ ವಡಾಗತಿ ನವಾರ್ಸ್ತೆಗೆ ಹದ್ದಿಯ ದೇವಣಾರು ಹಮ ಏಹಾರು ಎ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗ ಟೀಚಿಂಗ್ ಮೆಥಡಾಲಜೀಸ್ಗೆ ತಿಮ್ಮಸ್ತು ಹೋಗಿ ಇತರು ಕೋಹೆ ಫುರಿಹಮ ಕೊರೆವಿ ಮದೀನಾ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಡಿಗ್ರಿ ಹಾಸಿಲ್ ಕೊರವ ಮಾಲೆ ವಡಾಗೆನ್ನವೀರು ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ವಡಾಗತಿ ಮದೀನಾ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಡಿಗ್ರಿ ಹಾಸಿಲ್ ಕೊರೆವುಮಗೆ ಶರಫು ಎಮ್ಮೆ ಫುರತಮ ಅಲಿ ವಡಾಗೆನ್ನವಿ ದಿವೆಹಿ ದರಿವರುಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮದೀನಾ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗ ಕಿಯವಾ ವಿದಾಳುವಂ ಫೆಶಿತಾ ತಿಂಗ್ ಹರುವುಮ ಗ್ಯಾವೆಫಾ ವಣಿಕೊ ಏಹಾರು ಹಜ್ಜುಮ ಸೌದಿ ಅರೇಬಿಯಾ ವಡಾಗೆನ್ನವಿ ಪಾಕಿಸ್ತಾನ್ಗೆ ಜಾಮಿಯಾ ಸಲಫಿಯಾಗೆ ಏರುಗೆ ರೈಸ್ ಮಿಯಾನ್ ಫದುಲ್ ಹಗ್ವಾ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ ಶೇಖ್ ಹುಸೇನ್ ಯೂಸುಫ್ ಬದ್ದಲ್ ಕೊರಬಾ ದಿವೆಹಿ ಕುದಿನ ಜಾಮಿಯಾ ಸಲಫಿಯಾಗ ಕಿಯವುಮಗೆ ಫುರ್ಸತ್ ದೆವ್ವುಂ ಎದಿ ವಡಾಗತುಮುಂ ಮಿಕಮಂ ಎನ ವಾಗುತುಂ ಇಜಾಬ ದೆವ್ವೆವಿ ಏಹಾರುಗೆ ಅಕಾಡೆಮಿಕ್ ಚುಟ್ಟಿಗ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ ಶೇಖ್ ಹುಸೇನ್ ಯೂಸುಫ್ ಆದೆ ಬೇಫ್ಲೊಂ ಮಾಲೆ ವಡಾಗಿಂ ಪಾಕಿಸ್ತಾನ ದರಿವರುಂ ಕಿಯವುಮ ಫೊಣುವುಮು ಇಂತಿಜಾಮ್ ತ ಹಮಜಸ್ಸವಂ ಫೆಟ್ಟೆವಿ ಫುರತಮ ದತುರುಗಾವಸ್ ರಾಜ್ಯನ್ ಜುಮ್ಲ ಫನ್ ಸರ್ವೀಸ್ ಕುದಿಂ ಫೊಣುವುಮುಗೆ ಕಂಕಂ ಇಂತಿಜಾಮ್ ಕೊರೆವಿ ಫೈಸಲಾಬಾದುಗೆ ಜಾಮಿಯಾ ಸಲಫಿಯಾಯ ದೆಬೇಕಲುಂ ವಡಾಗಿಂ ಎ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ರೈಸಾ ಬದ್ದಲು ಕೊರವ ದಿವೆಹಿ ದರಿವರುಂಗೆ ಕಂಕಂ ಇಂತಿಜಾಮ್ ಕೊರೆವಿ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ಗೆ ಹೇತರಿಕನ್ ಲಿಬಿಗಿನ್ ಪಾಕಿಸ್ತಾನ್ಗೆ ಇಕೆ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಕಾಲೇಜ್ ತಕುಂ ಕಿಯವಿ ದಿವೆಹಿ ದರಿವರುಂಗೆ ಅದದು ಸತೇಕೆ ಅವರ ಮಾಗಿನವಾಣಿಕಮ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ವಿದಾಳುವೆ ಮಿಕುದಿಂಗೆ ತೆರೆಗ ರಾಜ್ಯಗೆ ಮಶೂರ್ ಇಲ್ಮರಿನ್ ತಿಬಿಕಂ ಫಾಹ ಕೊರೆವೆ ಮಿಗೆ ತೆರೆಂ ಫಾಹ ಕೊರೆವೆ ಬಯದ್ ದರಿವರುಂಗೆ ತೆರೆಗ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ ಮಜೀದ್ ಅಬ್ದುಲ್ ಬಾರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಅಲಿ ಜಾಹಿರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ ಸತ್ತಾರ್ ಅಬ್ದುಲ್ ರಹಮಾನ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಹಮದ್ ಜಾಹಿರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಜಕರಿಯಾ ಮೂಸಾ ಡಾಕ್ಟರ್ ಅಶ್ರಫ್ ಅಬ್ದುಲ್ ರಹೀಮ್ ಡಾಕ್ಟರ್ ಆದಮ್ ಶಮೀಮ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಗುಬಾದ್ ಅಬೂ ಬಕರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಜಮೀಲ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜಮೀಲ್ ಅಹಮದ್ ಡಾಕ್ಟರ್ ಹಸನ್ ಸಯೀದ್ ಅಶೇಖ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಲತೀಫ್ ಅಶೇಖ್ ಅಹಮದ್ ಫಾರೂಕ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಅಶೇಖ್ ಶೋಯಬ್ ಅಬ್ದುಲ್ ರಹಮಾನ್ ಅಲ್ಸ್ತಾಜ್ ಅಹಮದ್ ಫಾಯಿಜ್ ಹುಸೇನ್ ಅಶೇಖ್ ಫಯ್ಯಾಜ್ ಅಲಿ ಮನಿಕ್ ಅಶೇಖ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮೊಹಮ್ಮದ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಅಶೇಖ್ ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ಹುಸೇನ್ ಅಶೇಖ್ ಅಹಮದ್ ಸಲೀಂ ಅಶೇಖ್ ಹುಸೇನ್ ರಶೀದ್ ಅಹಮದ್ ಅಶೇಖ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ರಶೀದ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ರಶೀದ್ ಫದ ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಮಿ ದಿವೆಹಿ ದಾರಿಂಗ್ ಹಿಮ್ಮೆನೆ ಮದೀನಾ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಂಗ್ ದಸರಿ ವಡಾಗತುಮ ಫಹು ಮಾಲೆ ವಡಾಗಿಂಗ್ ದಿವೆಹಿ ಕುದಿನ ಅರಬಿ ಬಹುಂ ಇಸ್ಲಾಂ ದೀನ್ ಉಗಣ್ಣಾದೆಂಗ್ ಮದ್ರಸಾ ತಾಯಿಬಾಗೆ ನಮಗ ಮದ್ರಸಾಯಂ ಉಫೆದ್ದೆವಿ ಮಶೂರ್ ಬಿಯಫಾರಿ ವೆರಿಯಾ ದಿದ್ದು ಇಬ್ರಾಹಿಂ ಕಲೆಗೆ ಫಾನುಗೆ ವೆಸ್ ದಿಲತಿ ಎಹಿತೆರಿಕ ಮಾಯಕುಗ ಮಾಫನು ಮಸ್ಜಿದ್ ಹಸನ್ ಇಜುದ್ದೀನ್ ತಾಯಿಬಾ ಮಿಸ್ಕಿ ಮಿಹಾರ್ ಹೊರೆ ಬಿಮುಗ ಏರು ಬಿನಾಕುರವಿ ಮಿಸ್ಕೂಲ್ ವೆಗೆಂದಿಯೈ ಮಿಯದುಗೆ ವರಗ್ಗಿನ ಅದದಿಗೆ ಇಲ್ಮ್ ವರಿಂಗೆ ಎಮ್ಮೆ ಫುರ್ತಮ ಇಲ್ಮಿ ಹಿಯಾವಹಿ ಕಮುಗ ಸ್ಕೂಲ್ಗ ಕಿಯವಾದೆಂ ಫೆಶಿತಾ ಅಹರೆ ಫಹುಂ ಮದೀನಾ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ನಿಮ್ಮವ ಶೇಖ್ ಹುಸೇನ್ ಯೂಸುಫ್ ಮಾಲೆ ವಡಾಗೆ ಸ್ಕೂಲ್ ಹಿಂಗೆವುಮುಗ ಅಮಲಿ ಗೊತ್ತುಂ ಬ್ಯಾವರೆ ವಡಾಗೆ ಅದಿ ಫಹುಂ ಶೇಖ್ ಉಸ್ಮಾನ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾವಿಸ್ ಅಮಲಿ ಗೊತ್ತುಂ ಉಳುವ್ವಿ ತಾಯಿಬಾ ಸ್ಕೂಲ್ಗ ಕಿಯವಾದೆವಿ ಮುದರಿಸುಂಗೆ ತೆರೆಗ ರೈಸ್ ಅಲ್ಸ್ತಾಜ್ ಮಾಮೂನ್ ಅಬ್ದುಲ್ ಕಯ್ಯೂಮ ಫಲೀಲತು ಶೇಖ್ ಹುಸೇನ್ ಅಬ್ದುಲ್ ರಹಮಾನ್ ಫದ ಅಲ್ ಅಜ್ಹರ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಕಿಯವಾವಿದಾಳುವೆಗೆ ವಡಾಗೆ ನಬಿ ಇಲ್ಮ್ ವೆರಿ ಮಿಸಿಮೆನೆ ಮಿ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಫುರತಮ ಹರ್ವಸ್ ದುಯ್ಸತ್ತ ಕುದಿಂ ತಾಲೀಮ್ ಹಾಸಿಲ್ ಕೊರೆವಿ ಕಾಮಯಾಬ್ ಕಮಾಯಕು ಅರಬಿ ಇಸ್ಲಾಮಿ ತಾಲೀಮ್ ಉಂಗಣ್ಣದೆ ಮುಂದನಿಕೊ ಏರುಗೆ ಸರ್ಕಾರುಂ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ಗೆ ಎಪ್ಪಳುಂ ತಾಯಿಬಾ ಸ್ಕೂಲ್ ನಂಗವ ಸರ್ಕಾರುಗೆ ದಶಗ್ಗೆನ್ನೆವಿ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಹಮಜಸ್ಸವಿ ಬ್ರೀಚ್ ಆಫ್ ಲೋಗೆ ಗಾಜಿ ಕಮ ನಮವೆಸ್ ಸ್ಕೂಲ್ಗ ಕಿಯವ ದಿನಮುಗೆ ಕಂಕಮೆಸ್ ಕುರಿಯಗ್ಗೆಂದೆವಿ ಅದಿ ಫಹುಂ ಮಾವೆಯ ಮಿಸ್ಕೆತುಗೆ ಇಮಾಮು ಕಮವೆಸ್ ಹಮಜಸ್ಸವಿ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲಕಿ ಹವಾಲ್ ಕೊರವೆ ಜಿಮ್ಮಾಗ ತೆದುವೆರಿಯುಮ ನಜಾಹೆ ತಿರುಗುಮ್ಗ ಎಫದ ದೆವಣ ಎಣ್ಣೆ ನಮೂನಾಯ್ ಶೇಖ್ ಗಾಜಿ ಕಮುಗ ಹುಣ್ಣವಣಿಕೊ ದೌಲತುಂ ದವಾ ಕೊರವೆ ಮಸ್ಸಲೆಗ್ಗ ದೌಲತುಂ ಹುಷೆಹಳಿ ದವಾಯ ಎಕ್ಕೊಳ ಹುಕುಂ ಕೊರೆವುಮ ದತಿಫುಳುವೆಗೆಂ ಏರುಗೆ ಜಸ್ಟಿಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಅಲ್ಸ್ತಾಜ್ ಮೂಸಾ ಫತ್ಹಿಗಾರಿ ಹೆಗ್ಗೊಸ್ದೆನ್ನೆವಿ ದವಾಯ ಎಗ್ಗೊತನ್ ನಿಮ್ಮ ಮಾಮೆದು ಅಳ್ಗೊಂಡು ಅಲ್ಲಾಹ ಬಿರುವೆತಿವಮೆ ಮಿಫದೆ ಮಿ ಮಸ್ಸಲಾಗ ಮೆಫಹುಂ ಶೇಖ್ ನಿಮ್ಮೆವಿ ಮಗಾಮು ವಕಿವುಮ ಅಮಿಲ್ಲಫುಳು ಇಸ್ನೆಂಗೆವುಮಾಯಕು ಶೇಖ್ ಹುಸೇನ್ ಯೂಸುಫ್ಗೆ ಎಹಿತೆರಿಕಮಾಯಕು ಉಫೆದ್ದೆವಿ ಇಸ್ಲಾಮಿ ಸ್ಕೂಲೆ ಸರ್ಕಾರ ನೆಂಗೆವುಮ ಶರಿಯತುಗೆ ಕಂಕ ಹಿಂಗಮುಂದಾಗುತುಂ ಗಾಜಿ ಕಮುಗ ಮಗಾಮು ವಕಿವಡೆ ಆಗತುಮುಂ
ಮಿದ್ದಂಡಿಯೊಳಗ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳವಾಣಿ ರಾಜ್ಯಂ ಬೇರುಗ ದೀನಿ ದಾವತ್ ಫೆತುರಮುಗ ಎಹ್ನಮಸ್ ದಿವಿಹಿ ದರಿವರುನ ಖಿದ್ಮೆ ಕೊರೆಯಫದ ವಜೀಫಾಯಕ ಬದಲ್ ವುಂಕಮ ದೆಕೆವಡಾಗೆ ಸೌದಿ ಅರೇಬಿಯಾಗೆ ಏರುಗೆ ಮುಫ್ತಿ ಅಶೇಖ್ ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ಬಿನ್ ಬಾಜ್ಗೆ ಬೆಲ್ಲಮುದಶು ಹಿಂಗಮುಂದಿಯ ದಾರುಲ್ ಇಫ್ತಾ ವ ದಾವತ್ ವಲ್ ಇರ್ಷಾದ್ಗೆ ದಾಯಿ ಅದಿ ಮುದರಿಸಿಗೆ ಮಗಾಮ್ಗ ಪಾಕಿಸ್ತಾನ್ಗೆ ಜಾಮಿಯಾ ಸಲಫಿಯಾಗೆ ವಜೀಫಾಯ ವಡಾಗೆ ನೆವಿ ಪಾಕಿಸ್ತಾನ್ಗೆ ದೀನಿ ಇಲ್ಮು ಉಂಗೆನವ ದೆವ್ಮಶ ಮಿಸ್ಕಿತ್ತಹುಗ ದರುಸ್ ದೆವ್ಮುಗೆ ಬುರ ಮಸೂಲಿಯತಾ ಎಕ್ವೆಸ್ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಎಮ್ ಇಸ್ಕಮೆ ದೆವ್ವಿ ಎಕ್ಕಮಕಿ ಪಾಕಿಸ್ತಾನುಗ ತಾಲೀಮ್ ಹಾಸಿಲ್ ಕುರಾ ದಿವೆಹಿ ದರಿವರುನ್ನ ಖಿದ್ಮೆ ಕುರೆವು ಎಂಎಚ್ಎಗೆ ಬಾಣಿ ಮರುಷಿ ಹುಸೇನ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಹುಸೆಂಬೆಗೆ ಅಮಿಲ್ಲಫುಳು ಹರದುಗ ಶವೀನಾತೊಳಗೆ ರತ್ತಕುಂ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಕುದಿಂಫೊಣು ವಿದ್ವಸ್ವರುಗ ಪಾಕಿಸ್ತಾನುಗ ಎಕುದಿಂಗೆ ಕಂಕಂ ಬೆಲೆಹೆಟ್ಟೆಮುಗೆ ಬೋಡು ಜಿಮ್ಮಾಯ್ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ನೆಂಗೆವಿ ಶೇಖ್ಗೆ ಅಮಿಲ್ಲಫುಳು ಹರದುಗಾವಸ್ ಕಂಕಂ ಹಮಜಸ್ವಾದೆವ್ವ ದರಿವರುಣ ದತಿವ ಕೊಮ್ಮೆ ಕಮಿಗಾವಸ್ ಮದದುಗಾರಕವೇ ವಡಾಗೆನ್ನೆವಿ ಇಲ್ಮು ಫೆತುರುಮಟ್ಟಕ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಕುರೆವ್ವಿ ಎಹಾ ಫಸೇಹ ದತುರೆನ್ನು ಶೇಖ್ಗೆ ಮಸೆಕೆಪ್ಪುಳ ಎಕಿ ಫಹರ್ತಹುಗ ವರ ಬಡತಿ ಫಿತ್ತುಂತ ಕುರಿಮತಿವಿ ಬೈ ಫಹರ್ತಹುಗ ಫಿಲೋಸಫಿಹ ಗೆಂದವ ಸುವಾಲ್ ಕೊರೆ ಅದಿ ದೆತಿಂ ಫಹರು ಗೇ ಬಂದುಗಾವಸ್ ಹುಣ್ಣವಂಜೆಹಿ ವಡಾಗೆ ದೆಹಾಸ್ ಹತರೋಣ ಹರು ರಾಜ್ಯ ವಡಾಗೆ ದೀನಿ ದಾವತ್ ಫೆತುರುಮುಗೆ ಹುದ್ದೆಯಂ ಎದಿ ವಡಾಗತುಮುಂ ಎ ಹುದ್ದ ದಿನುಮ ಸರಕಾರು ಎತಿರಾಜ್ ಕುರುಮುಂ ದೆಂವೆಸ್ ಹಿವ್ವರುದೆರ ನುಕುರವ್ವ ಶೇಖ್ ಕುರಬಂ ಫೆಟ್ಟೆವಿ ಇಲ್ಮಿ ಮಸಕೆಪ್ಪುಳೆ ಮಿಗೊತುನ್ ದೀನಿ ಎಕಿ ಫೈತ್ತ ದಿವೆಹಿ ಬಹ ತರ್ಜಮಾ ಕುರವ್ವ ಶಾಯೋ ಕುರವ್ವ ಮುಂಗೆಂದೆವಿ ಮಿಹಾತನ ಸಾಳಿಸ್ ಫೈವಣಿ ಶಾಯೋ ಕುರವ್ವಾಫ ಅಮುರುನ್ ದುವಸುಮಾ ಎಕುವೆಸ್ ಮಿಹಾರೋಸ್ ಎಗೆಂದವಣಿ ಮದೀನಾಗೆ ಫಹದುರಸ್ಗೆ ಫಾನ್ ಮುಸಾಫ್ ಚಾಪ್ ಖಾನಾನ್ ಶಾಯೋ ಕುಫವ ಕುರ್ಆನ್ ತಫ್ಸೀರ್ ಫತೆಕಂಗವ ಅತ್ ತಫ್ಸೀರ್ ಮುಯಸ್ಸರುಗೆ ದಿವೆಹಿ ತರ್ಜಮಾ ಎಕ್ಕೊಂಡ್ ನಿಮ್ಮವ ಬಾವಿಸ್ ಫತೆಗೆ ಮುರಾಜಾವಸ್ ನಿಮ್ಮವ ದೆಬಾಕುಳೆಬ್ಬ ಫೈ ಚಾಪ್ ಕುರುಮುಗೆ ಹುದ್ದ ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಮಿಹಾರ್ವಣಿ ದೀಫ ಫದಿಲತು ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಮೊಹಮ್ಮದಕಿ ದಿವಿಹಿ ಕೌಮು ಉಫೆದ್ದಿ ಮೊಳು ಆಲಿಮೆ ದೀನಿ ಕಂಕಂ ಮಿಹುನ ಒಳಂಫಿಲ್ವಾದೆವ್ವಿ ದೂ ಫಸೇಹ ದಾಯಿಯೆ ಎತ ಸತೇಕ ದರಿವರುಂತಹಕ ಅರಬಿ ಇಸ್ಲಾಮಿ ತಾಲೀಮ್ ಉಂಗಣ್ಣವಾದೆವ್ವಿ ಮೊಳು ಉಸ್ತಾಜೆ ಇಲ್ಮುವೆರಿ ಗಲಂಕೊಳೆಗಿವೆರಿ ಮುಸನ್ನಿಫೆ ಮಾಲಿಗೊತುನ್ನ ವಸೀಲತುಗೆ ಗೊತುಂ ಅಗು ನುಕುರವೇನೆ ಖಿದ್ಮೆ ಫೋರ್ಕೊದ್ದಿಂ ಮದದುವೆರಿಯೆ ಏತ ದಿವೆಹಿ ದರಿವರುಂತಹಕ ಗೌಮುಂ ಬೇರುಗ ಮಗು ದಕ್ಕವಾದೆವ್ವಿ ಖಿದ್ಮೆ ತೆರಿಯೆ ಹುದು ಹೆದುಂಕೊಳೆಗ ಅಬದು ಸುಣ್ಣವ ವರ ಸಾದ ರಹಮತ್ತೆರಿ ಮಿಜಾಜಿಗೆ ಬೆರಿ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲಕಿ ದಿವೆಹಿ ಇಲ್ಮ್ ವೆರಿಂಗೆ ಶೇಖ್ ಸಾಹಬ್ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣುಗೆ ಇಲ್ಮಿ ಬಗೀಚಾಗ ಮೀಗೆ ಬ್ಯಾಗ್ ಗರುಣು ಕುರಿಂ ಫೆಶಿಗೆಂ ಇಂದೆವಿ ಮುಡುವತ್ತಕುಂ ಫೊಳೊನಿ ಮೊಳಿಂ ವೆಸ್ ಕುಲ ರೀತಿ ವಸ್ಮೀರು ಮಾತ ಹೆದಿ ಫೋದುನಿ ಮೇವಾ ಅಳ ಅದಿ ಹಿಯಾದೆ ಬೊಡತಿ ಗಸ್ತ ಬ್ಯಾಗ್ ಗರುಣವರೆ ಗಿನ ಅಹರ್ ವಂದೆಂ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ದಿವೆಹಿ ರೈತುಂಗೆ ದೀನಿ ಹೇಲುಂತರಿಕಮಶಾ ಇಸ್ಲಾಮಿ ಇಲ್ಮು ಫೆತುರುವು ಮಕ್ಕುರೆವ್ವಿ ಅಗುನು ಕುರವೆ ಖಿದ್ಮೆ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಬಲಾಗಣೆ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣ ಆನರರಿ ಡಾಕ್ಟರೇಟ್ಗೆ ಶರಫು ಮಿರೆ ಮಿಯಾರ್ವಣಿ ಫಖರುವೆರಿ ಕಮಾಯಕುಗ ವಕೀನ್ ಖಾಸಕ ದಿವೆರಾಜ್ಯಗೆ ಮತಿ ತಾಲೀಮ್ಗೆ ಮರುಕಸಕುಂ ಆನರರಿ ಡಾಕ್ಟರೇಟ್ಗೆ ಶರಫ್ ಅರ್ವಾ ಎಮ್ಮೆ ಫುರತಮ ಬೇಫ್ಲಕಿ ಶೇಖ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಕಮುಗ ವುಮಕಿ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣಶಾ ಆಯಿಲಾಯಂ ಅದಿ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣುಗೆ ದರಿವರು ನಶಾ ಮೊಳಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯ ವಿಸ್ಲಿಬೆ ನುಹಾನು ಬೋಡು ಶರಫೆ ದೆಮ್ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತು ಗೊಣ್ಣಾಣಿ ಒನರರಿ ಡಾಕ್ಟರೇಟ್ ರೂಮಾಗುಳೆ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಕರಾರ್ ಇವ್ವವಾದೆ ವಾಣಿ ದಿವರಾಜ್ಯಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಚಾನ್ಸಲರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜಾಹಿರ್ ಹುಸೇನ್ ಬಿಸ್ಮಿಲ್ಲಾಹಿರ್ ರಹಮಾನಿರ್ ರಹೀಮ್ الحمد لله الذي علم بالقلم علم الإنسان ما لم يعلم والصلاة والسلام على نبي الأكرم نبينا ومعلمنا محمد صلى الله عليه وسلم وعلى آله وصحبه وسلم ديني إبا وانت كما قومي وحدة جيوغان كتريغا ديوراجيك إسلامي تعليما ثقافة ركاتريكو دمهت مشا إسلامي نظريات روحا اگتا مسك كرمكي يونيورسيتي قانوني مقصد كفيهد عامكو علما هنر حاصل كو إسلامي علما معرفة ثقافة إتركو فلا كرما سنتك اورتا دينوكي يونيورسيتي قانوني مسؤولية كفيهد إسلامي علم دوي راجيتنا مغنى دينوشا إسلامي دعوت هترمشا ديني فجساي كربو مشا علم وريم بنا كرمك با قالنا ورا جينا دو كروا فا اغور خدمتك اغو وزن كرما نما فواتي قانون نمبر 11 210 فانا
दिव्य राज्य की इस्लामी यूनिवर्सिटी कानून इंसानी ऑनररी डॉक्टरेट अवार्ड कुरुम के उसूल के दशों यूनिवर्सिटी मजीद अलिफावा भारत के दशों माफन तैयबा फदीत शेख इस्माइल मोहम्मद ऑनररी डॉक्टर दावा उसूल दीन शरफ अरवाफी शुक्रिया। शुक्रिया इज्जत चांसलर देंगोन्नानी मिरस्मियातु के एम्मे खास वागुतकोळु आदे ऑनररी डॉक्टरेट के शरफ एरुवुं फलीलतु शेख इस्माइल मोहम्मद ऑनररी डॉक्टरेट के शरफ अरवानी दिवराज्य के इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज इमनिकफान गारी होगा वडागरनवानी यूनिवर्सिटी के चांसलर आदि वाइस चांसलर। ऑनररी डॉक्टरेट के शरफ लिबरागन नवी फलीलतु शेख इस्माइल मोहम्मद मरहबाया मुबारकबादी आरिस कुरंग आदे देंग अरुण वरंग अदबिर कमाई को मिदनवालानी दिवराज्य की इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज के अरिहुं जालीसुन्ना मुखातब को वाहफुर देखियो मंगेदी दिवराज्य की इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन। इस्लामिक यूनिवर्सिटी के चांसलर आदि वाइस चांसलर हाई एजुकेशन मिनिस्टर यूनिवर्सिटी के ईश्वरिंग मजलिस के मेंबरों यूनिवर्सिटी के एम्मेहा मुदर्रिसुन्ना एम्मेहा हीवागी मुवज़्ज़फ़ुं मेरे एबे का खास कुरेगेंदा 10वेनिवी एम्मेहा दारीवरुन्ना ए दारीवरुंगे बेलेनवेरिंग आदि मेरे वर खास
Tarihi Awarding Erwigendia Honorary Doctorate Erwigendia Fadil Sheikh Ismail Muhammad වඩාගෙන තිබ්බේ එම්මහා ඉස්සෙතරින් එම්මහා ජලීසුන් අදි මිජල්සා බල්ලව අඩවස්සව එම්මහා දිවෙහිලෝ පිටරයිතුන් අස්සලාමු අලයිකුම් වරහමතුල්ලාහි වබරකාතු ආද මරවස් උෆාවිරි මරවස් තාරීඛි රේ තියන් කොම්මෙ දස්වෙනි යග්ගේ හයාතුග මෙරේකි වර බොඩු කමෙන් හාසිල් කරවිගෙන් දියා मुहिम रे एक डिग्री प्रोग्राम ता एक सर्टिफिकेट प्रोग्राम ता निम्मवा एक उफाविरिकन लिपिकन दिया रे आदे एगोतोंगे में फुरतम में ऑनररी डॉक्टरेट गे तारीखी अवार्ड लिबिवडा नबी फज़ल शेख इस्माइल मुहम्मद අවුණුගේ හිතුගේ එම්ෆුම්මිනුම් මර්හබායා තවනියාරිස්කොරම් අධිහ මෙයාකීගා මාස්ටර්ස් අධි ඩිග්‍රී අධි එකි ලෙවල් තවගේ සර්ටිෆිකේට් තන් හොද්දෙවි හාසිල් කරවි හුරිහා ග්‍රැජුවේට් උන්න අවුණුගේ හිතුගේ ෆුම්මිනුම් මර්හබායා තවනියාරිස්කොරම් අධි එකි වනත එක්සලන්ස් ඇවෝඩ එකි මති වනතන් හෝද්දෙවි දරිවරුන් නවස් එකමුගේ උපදුග බෑරිවේ තහුනියා දන්නවා ආදේ මීකමුග මී වනතක මී කංකං හාසිල් කුරුමුග තිබේ ෆලුන් තිය දරිවරුන් අදි දරිවරුන්ගේ ටීචරුන්න යුනිවර්සිටිගේ ඉස්වරින්න බෙලෙනිවරින්න වනි වරගිර මසක්කතක කුරවෆ් ඒ මසක්කෙතවගේ ෆෝනි මීරුකන් ඉරාදු කවියා මිරේ හාසිල් වගෙන් ඉහසාස් වගෙන් මිදණි ආද අවුණු මියොගුතු බේනු වණි තිබේ ෆුන්න සුවාලේ තිබේ ෆුන්ගේ හිතුග සුවාලේ ෆෙද්දුම දණ්ඩව සවබකි අවුරුමෙන් මිෆද මුහිමකමෙන් හාසිල් වෙගෙන් දායරුග වාහකද කෙවෙ එකමා බෙහෙග තුන්ද කෙවිගෙන් දායරුග මිෆද මුහිම්මු මසක්කතේ කුරවි තවලීම් හාසිල් කුරවි නතිජා දිපිගෙන් දායරු අවුරුමෙන්ගේ සිකුණින් විශ්නන් ජෙකන්තතක හුන්නන් ඒ සුවාලකි අවුරුමෙන් තිය ලොබෙති දරිවරුන් එහා බුර මසක්කතේ කොග්ගෙන් තවලීම් හාසිල් කොග්ගෙන් ඉල්මු උගෙනිගෙ නුකුතුමුන් කොබාතෝ තියෙන් කොම්මේ ලොබෙති දරිවර දස්වැනි එක්ගේ జిම්මායකි අධි මස්සූලියතකි ඉල්මකි අල්ලාහ් සුබ්හානහු වතාලා දෙපයිච් හාසිල් කුරණි බුර මසක්කතු ඒ ඉල්මු එකි දායිරාතකුන් හාසිල් කුරුමුන් බොලුග එලිගෙන් එදනි වරබුඩු జిම්මාය එයි අවුඩු තිබේ ෆෘංගාතුග මි ඒදේ කමකි එකම සුවාල හිතුග ෆෙද්දුම කොම්මෙ ගොතෙව්විය ශක්කෙන්නේ ඉල්ම හාසිල් කොග්ගෙන් අවුරුමෙන්ගේ හය බට්ටන් කුරන් කොම්මෙ ගොතෙස් මසෙක් කුරාන් එයි එකෙන් මෙ බොඩ පේනුමකි අදි කුරියන් ඔයි මර්හලා තවග ඊතුරු මති මගාමතක ඊතුරු මති හරෆෙත්තක දියුමුගවෙස් तालीम हासिल कर मुझे मुहिम कम ए टारगेट का वासिल मुगा बेनु कुरवे वसील तक बसवे एनमस एक बेरुं फरुद कवीति अमिल हैसियतुं जिम्मा तक उन्नान कन दन्नन चेना ए जिम्मा की तिमागे अमिल नफ्सुगे मच्चवस तिमाया जिम्मा तक ओक्कं हिमिने गोतुं जिम्मा इल्म नुलिबे मिहका इल्म लिबिगन वा मिहका हास्ब तफात वाणकन दन्नन चेन ए इल्म अल्लाह सुब्हानहु व तआला एकी के जरिया त मेदवरी को यूनिवर्सिटी किया वागन स्कूल तक निम्मागन नूनिया हें गोतकुम यस एमिहकन वासु वमुगा वमन इरादा कुरे वमन एकन हासिल वेगन दिवमन एगे बेनु हेगोतुगा हिफुमट्टका आवुमेन्ना देवा इम्तिहान
අවුන්මෙන්ගේ හය හෙවගොතුග බට්ටන් කුරංචි හන ඉල්මුග බේනුකොක්ගේ අවුන්මෙන්ගේ දරින්න අවුන්මෙන්ගේ මුජතමය ඒගෙන් හෙයෝ කන්තත්තක කොද්දිනම කිය අවුන්මෙන්ගේ සිම්මාය අවුන්මෙන්ගේ මුජතම හෙවගොතුග බට්ටන් කුරුම කීවස් එමිහක වී වරකුම් ඉල්මුග බේනුකොක්ගෙන් සිම්මාය එකමුග දෙකෙන්චේ එහෙනි කුරින් දෙන්නවේ ගොත ඉල්මු නොලිබේ මිහක ඉල්මු ලිපිෆවා මිහක මිදන්නවේ ගොතුන් හාස්පත ෆාතුවන්න මුස්ලිමක වීති අවුරුමෙන් අබදස් හඳයන්කුරෙන්චේන අවුරුමෙන්ගේ වරපොටු සිම්මෑන් එක්ක හයෝකංකම අමුරුක නොබෑකංකං නහිකුරුමගේ වරගොද සිම්මයකි කොම්ම මුස්ලිමක බොදුග සෙඩෆ සිම්ම එක්ක ඒකං කුරවේණි කුරුමුග තෆාත්තකෙන් හුන්නානකං ඉල්මු ලිපිකෙන්වා මිහක නුලිබෑ මිහක එහෙවීම වරපුරමසක්කතුන් එතන් අහරකු ක්‍රියාදුවාලු නුනිදා ආයිලාගේ එතන් බයිගේ හිතරිකම ටීචරුන්ගේ බුර මසක්කතයකීග හාසිල්කුරි ඉල්මුන් කුරිය දියුමුග තිමායකි වරබොඩු සිම්මාය මස්සුලෙතෙන් අඩිෆාවා මිහෙක්ක දෙනෙගෙන් කුරිය දියාම ඉරාදුකව වීති ලිබේන උෆාවරික අමිල හයාතුග සුෆාවරික මුජතමය වෙසේගෙන් ලිබේන උෆාවරික අවුරුමෙන්ගේ මුජතමය බලාලෑරුග අවුරුමෙන් වශායගෙන් ෆෙන්නන් හුන්න කොම්ම කමක්ක විස්නාදීම අවුන් මෙන්න කියවෑගෙන් තිබ මිහුන්න අදාකුර වෙන වර බෑවරු සිම්මාතක් අදාකුර දාන දවරු වරක් වෙස් ෆුලා එහෙම ඒ දවරු අදා කුරුමුග අවුරුමෙන් ෆරුවා කුඩකොක් ගන්නවන් ෆරුවා කුඩ කොෆියා දෙන් මුජ්තම උදානේ ෆහත දුහකවර දුහෙද්දානේ ෆහත මේ මුජ්තමෝග හොරි එකි කහලා නේදෙවේ බලිත විදන්නවනි මෙඩිකලි ජෙහෙ බලිතක වාහකයන්නු ඉජ්තිමායි බලිත ඒ බලිතකුන් අවුරුමෙන්ගේ මුජ්තමෝ සලාමෙක් කුරුමකි ඉල්මු ලිබිගෙන් වාමී හොන්ගේ සිම්මායි ඒ කොම්මිදායරකුන් කියවන්න තිබ්බස් එමිහෙක සිම්මාය අවුරුමෙන් ගවමුගේ කංකං ඉස්ලාහ කුරුමුග හෙවමගොන් ගෙන්දියුමුග විස්නුන් නැතියා දෙන් කීනෙත්තෝ අවුරුමෙන්ගේ ගවම කංකං ඉස්ලාහ වානේ එයි කීත කුර්ආනුග අවුරුමෙන්න දක්කවා දෙවෆවා මගු අවුරුමෙන්ගේ අමිල්ල අතුන් අවුරුමෙන්ගේ කංකං ඉස්ලාහ කුරුමුග ඛියාලාතු ඒ විස්නුන් අවුරුමෙන්ගේ නැතියා අවුරුමෙන්ගේ ගවම කංකම ඉස්ලාහ නුවන් එහෙන් බයකු බේරුම් ඇස්කුණාන කමෙන් නුවේකි එවිම අවුරුමෙන් එම්මෙන් අසුමක වාම්වාණි මි අසුම් මෑම්බෆෑන්ගේ අසුමක වාම්වාණි මෑම්බෆෑන් තිය කුරෙව්වි බුර මසක්කතුන් තිය මෑම්බෆෑන්ගේ ලොබ්වෙති කුදින් එහෝදි කාමියාබිය ඇකීග ඒ මගු දක්වා දෙනු අදි මි මතිවරි මි මොස්සසාගේ සිම්මායක වෙස් වාම්වාණි කුරියන් ඔයි තනුග වෙස් මිෆද දරිවරුන් උෆෙද්දුමුග ඉතුරු කුරියරුන්තන් හෝදුම මසකෙත්ත කුරුන් අවුරුමෙන් එම්මෙන් වෙගෙන් අවුරුමෙන්ගේ මි කවුමු අවුරුමෙන් බේනුම්වා රීති ගොතුග අඛලාගු රිවෙති අඛලාගුන් ජරීවෆාවා මුජ්තමයකන් හෙදුමුග මසකෙතක කොෆියා හම යගීනුම් වෙස් මි කුඩ කුඩ කවුමුගේ මි කුඩ කුඩ මුජ්තමව ඉස්ලාහ කුරවෙන් මි එහෙන් හම ගෑගනක හුරිහා ගවමක බදාරුග මදු ගවම ෆියවා නිස්බතුම් වරන් ආබාදි කුඩ කවුමේ එත රශකං ආබාදි බෙහිෆොයින් නමස් බෑ මිලියනෙන් හාමි සමනවා ගවුමේ එහෙම මි සත්‍යයන් සත්‍ය ඉස්ලාමි ගවමුග අවුරුමෙන්නම් ඉස්ලාම් දීනුග රිවෙති ගොත්ත ಹಾಮಕಂ ಬೊಡಗೊತ್ತಿಗ ಫೆಣ್ಣಂ ಒಂಗಿರುಗ ಇಸ್ಲಾಂನ ವಾಯರುಗ ಅಗುಣ್ಮೆಂಗೆ ತೆರೆಗೆ ಹುಣ್ಣಂವ ರೀತಿ ಆದತ ಅಶಗೆನ್ನೋಮ ದಿರುವುಮ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯುಮಕಿ ಇಲ್ಮು ಗುಣಿಗೆಂವಾ ಮೀಹುಂ ಲಿಬಿಗೆಂವಾ ಮೀಹುಂಗೆ ಜಿಮ್ಮಾಯಕ್ ಎ ಜಿಮ್ಮಾ ಅಗುಣ್ಮೆಂಗೆ ಅದಾ ಕುರುಮುಗ ಫರ್ವಾ ಕುಡಕೊಫಿಯ ಎಕಮುಗ ಸುವಾಲ ಅಗುಣ್ಮೆನ ಕುರೆವೇಣ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಅಗುಣ್ಮೆನ ಇಲ್ಮು ದೆವ್ವೆವಿ ಇಲ್ಮುಗೆ ಬೇಣಂ ಹೇಗೊತ್ತುಗ ಹಿಫುಮ ಹೇಗೊತ್ತುಗ ಹಿಫುಮಕಿ ಅಗುಣ್ಮೆನ ಒಯ್ ಚಾಯ್ಸ್ ಎನ್ನು ಹಿಫಂಚೆನ್ ನುಹಿಫಾಫಿಯ ಏಕಮುಗ ಸುವಾಲು ಕುರೆವೆ ದೋ ಸುವಾಲ ಜವಾಬ್ ದೇವೆಂಚೆನ್ ದೇವೆನ ಜವಾಬ್ ನೋಡ್ನ ಹೆವಿಮ ಅವನ್ ಮೆಂ ಎಮ್ಮೆಂ ಕಿಯವಿ ಕೊಮ್ಮೆ ದಾಯರಕುಂ ಕುರಿಯದ್ದ ಇರುಗ
අහුගුණුමෙන්ගේ මුජ්තමාව හයගොතුග බට්ටන් කුරුමා එම්ම කෑරෙන් ආයිලා වෙස් රංගලොතුග බට්ටන් කුරුමා ඔෆීහුගේ මාහවල් කම්වජ ඔෆීස් තෙරේග කංකම් වෙස් ඉස්ලාමි රිවෙති ආදත් කාලතක එක්ගොතන් උරිතෝ එගොත බට්ටන් කුරුමා හුරිතෝ බෙලුමා මිකංකමකි අහුගුණුමෙන්න ලෝ මරාද වෙන කමෙන්න මි ෆිකුරු මිගොතුග අහුගුණුමෙන්ගේ තෙරේග අශ ගෙන්නවුණු දුවහ කුන් නූනිය අහුගුණුමෙන් තෙරේග මුංකරත්තක නූනෙ කෙනු පුනේ නුබුණවෙන්න එයි අගුණු තිබෙෆුන්න දන්නවාද මිරබේනවා හුරිහස්වාහකි ඉරාදුකවෙති ඉස්ලාමි යුනිවර්සිටිගේ කුරිමගු සරුකාරුන් වරන් ඉස්කන්දිගෙන් හයෝගතුක පට්ටන් කුරාණම් අගුණු මැනිෆෙස්ටෝග වර ගිනකන්තත්තක හිමිනින් රාජ්‍යකි කංකොළදෝග කැම්පස් තන් හෙදුම අදි එකි කංකම් මි මොස්සසා වරුගත කුරුමට්ටක මි මුහිම්ම මොස්සසා වරුගත කුරුමට්ටක ඉරාදුකවියා වරගෙන කංග කුරාණ ඉහකද්දෝ බිංගායලිගෙන් දිය සුකූක් වික්කෑගෙන් BML ලෑකීගේ ඉස්ලාමික යුනිවර්සිටිගේ ෆෙෂි ඉමාරත කීවස් අවුර්මෙන්ගේ සියාසත එගොත බට්ටන් කො ෆොතොම මග ෆෙයිගෙන් දිය කම කුරීගේ කුරන් උලෙවල එකන් කුරවන් උලෙ බෙෆන සුකූ දන්නවා එහෙන් මස්නෝ ෆෙක් කම අවුන වරන් ෆා කුරන් ඒගේ යුනිවර්සිටි ලිබෙන වර පොඩු කුරියරුන් තසපො අදිරාතුක වියාහුළු මාලෙන් බොඩු බීමෙන් හමජසා දී එතනුග ඉස්ලාමික යුනිවර්සිටිගේ කුරි මගු ෆුරිහම ගොතුග බට්ටන් කොද්දිනුමකි අගුණුගේ අසුම් ඒ බීමු කන්තත්තන් එවනි මිහාරෝ හමජිහිගෙන් ගොස්ෆ එමිම මි යුනිවර්සිටිගේ මි මොස්සසාගේ කුරිමගට්ටක ජාගෑ ගොතුන්න වසීලතු ගොතුන් කොද්දෙන් ජෙහකංකං අගුණු උෆදැකි කොද්දෙන එහෙමම අවුන්මෙන් කුරන් එක්කමකි මිදෙන්න විකන්තක් කුරු හේයෝකංකම ගෝවාල අමුරුක නොබෑකංකම් නහී කුරාණ මුචිතම බිනා කුරු එහෙම් බේක එම්බුරි බලාලා තිමිහු කොරන් ජෙහකමකේ බුණ වෙන කමෙන් නෝමි අවුන්මෙන් කොම්ම මිහෙක සිම්මායමි හමනින් මාල මස්තරනවන් වති එයි කියා උදෝ කම වෙස්නෝ හිතක් ගෙන්නවා බොඩු හෝදේ අන්දිරි හෝද එව්ව සදි කමන්නේ ඒක කොණේක තිමන්නේ නෝනේ කලෙමිකන් කුරාෂේ මිතන් දිල්ලාෂේ කියා zimma rekuni කාකුත එතන් දිල්ලාන එහෙනොස් මි zamanuge misal බේන කුරඤ්ඤා කොමියතුක ෆෝනෙන් ඔවේ ඒ ෆෝනුක ලයිටෙන් ඉන්න ජස්සාලා ෆියා කො මිහකෝ ඒ අලිකන් ගෙනස්ටීෆියා මුලිතන් ඉසහතු කලිවේ අමිල්ලසි මෑංගබයි ගාවමු කංකං ඉස්ලාහ කුරමුග තිමාය කුරවෙන් හුරි කංකං කුර ඉල්මු ලිබිකෙන් වාමිහා එකං කුරවේ වරු හාස්පෑ රංගලුවන් ඉල්මු නෙම්මි හොන්න පුර එහෙම වහකෑකීක අවුණු මකිවෙලාන අදි සෙෆාරු මියුෆාවරි මුනාසබතුග මිතනුග තාවලීම් හාසිල්කො මිරේ එකි සර්ටිෆිකේට් තන් හොද්දෙවි බේෆලුන්න වරන් හෝන් මරහබා දන්නවා අදිවස් එෆහරු තිවරියා බේෆුන්න මරහබා දන්නවා අවුණුගේ දුවායකි අවුණුෙන් එම්මෙන්නකි හේවබ සහ හේවබස් කබූල් කරාබේ කමුග අල්ලාහ් සුබ්හානහු වතාලා මින්බර කරවුන් ආමීන් وما توفيقي إلا بالله عليه توكلت وإليه أنيب والسلام عليكم ورحمة الله وبركاته ආදේ දිවරාජ්‍යයේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටියේ දරිවරුන්ගේ මිෆද උෆාවරි තාරීඛී මුනාසබතුග රයිස් ජුම්හූරියා බෑරි වඩාගෙන් තිය දෙක්කේ විවාහක ෆුලුන් අගොම්මින්ගේ උෆාවරිකන් එතක් ගුණයකන් ඉතුරු වෙජ්ජේ ඉස්ලාමී තාලීමට්ටක මණික් ෆාන්ගේ හිප්පුලුග උෆෙදිෆාවා මතිවෙරි කදරා ලෝබි හාම වෙජ්ජේ අදි හැම එහෙම්මේ දිවරාජ්‍යයේ ඉස්ලාමී යුනිවර්සිටියේ කුරිමගට්ටක මණික් ෆාන්ගේ සරුකාරුන්ගෙන් ගුළුවා උම්මීදා තසව්වුරු තස්වීර් වෙගෙන් හිඟජේ शुक्रिया इज्जतरी रईस जमहूरिया आदे मैं उफावरी तारीखी जलसाविस निमुमका गातंगाई जलसा निमेनी कौमी सलाम फो जलसा के मेन प्रोसेशन के बेफ्लुंग फोटो फ्लोका स्टेज मती मडकोल देवुंगेदी दन्नवा देंगोन्नानी आदे मिहाई साबुन फोटो फ्लोका ಅದು ಮಿಹಾಯ್ ಸಾಬುನ್ ತಿಂಗುಣ್ಣಾನಿ ಕೌಮಿ ಸಲಾಂ ಎಮಿಹಾ ಬೇಫ್ಲುಂ ಕೌಮಿ ಸಲಾಂಗ ಬ್ಯಾರಿ ವಡಾಗೆನ್ ತೆವುಂಗೆದಿ ತಂಡವ
قومي مي اكويريكان متيتي بيجن كوري سلام قومي بهونجي نهيو دعا كرمون كوري سلام قومي نشانا حرمتا كبالا باتي بيجن أودانا كان ذي بيجن إفادي ديا كوري سلام قومي مي اكويريكان متيتي بيجن كوري سلام قومي بهونجي نهيو دعا كرمون كوري سلام نصرا نصيبا كامياب گرم زکن ہی میں نے فسارتا یہودا کی فنمون كوري سلام قومي مي اكويريكان متيتي بيجن كوري سلام قومي بهونجي نهيو دعا كرمون كوري سلام දෙංගොන්නානි ඔනරරි ඩොක්ටරේට් හාසල් කුරවි ෆලීලතු ෂේඛ් ඉස්මායිල් මුහම්මදයිකු හඳානි ෆොටෝ එන්නෙගුන් ෆොටෝගා බෑරි වඩාගන්නවානි දිවරාජ්‍යයේ අයිසෙත් රයිස් ජම්හූරියා ඩොක්ටර් මුහම්මද් මොයිස් ෆලීලතු ෂේඛ් ඉස්මායිල් මුහම්මද් යුනිවර්සිටි টপ මැනේජ්මන්ට් هذه أومن دمت بفنا هم أمريكانستين دي بهراجي के इस्लामी यूनिवर्सिटी के 10 नंबर के हाफला इस्लामी यूनिवर्सिटी में गुतुम रस्मियात शरफ को देवी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज रस्मियात रईस जमहूरिया वानी मी यूनिवर्सिटी हिंगे की प्रोग्राम तक में माती दर्जा हो दिफारात तक एक हम के हादार ने दिमा मिडिल हवाल खुद दे बाफा हम में दिवराज्य के माती तालीम फोर खुद दे मरकज को अरबी फरतम डॉक्टर के शरफ के हाफला डॉक्टर के शरफ रूमस रस्मियात का खोरियत दिया एगो ऑनररी डॉक्टरेट के शरफ अरबा फावानी दिवराज्य इस्लामी तालीम के दायरा मरकिन को खिदमत को रबा फावा मफानो तयबा इस्माइल मोहम्मद हम में फाखद में रस्मियात का रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुजद के माकूल गावानी उनके नो इल्म के बेनो हिफा के मुजतमा का हुई मसत हल दुखरे मंगा गदरा मसत के कुलमा नसीहत तरबियत बड़ा के फ अदमी ऐसा मुतबेफुना हमें के नस्तमो मीडिया लाइव कवरेज जो निमारा फावा के बेदारा और यहां बेफुना बस रखा अस्सलाम वालेकुम